शास्तायात दक्वसिबय् न्हापां सादर वन्दना। आः थौं पञ्चस्कन्धय् नं 4 नम्बरय् दुगु, अथे धइगु रूप स्कन्ध, वेदना स्कन्ध, संज्ञा स्कन्ध क्वचाःगु जुल। आः थौं संखार स्कन्ध। थौंया गुगु थ्व ध्यान क्लासय् नं थ्व संस्कार स्कन्ध धकाः धइगु तसकं हे महत्त्वपूर्ण विषय खः। थ्व संखार धइगु शब्द झीसं बरोबर धर्म उपदेश न्यनेबलय् थ्व खँ वा थ्व शब्द झीसं यक्व हे न्यनातयागु खः ला। बारम्बार उपदेश कनेबलय् थ्व शब्द वयाच्वनी। ग्रन्थ परिशीलन यायेबलय् नं प्रायः थ्व शब्द वया हे च्वनी। तर आः झी थौं थ्व शब्द जक मखु कि थ्व धर्म कारणा झीगु जीवनय् गुलि तक महत्त्वपूर्ण जू धकाः सतिपट्ठान ध्यानय् दु अनुसारं नं, अले अभिधर्मय् वइगु अनुसारं नं झी अध्ययन याना वनी। दक्वसिबय् न्हापां थ्व संखार धकाः धइगु शब्दया अर्थ छु खः, झी वने बुझे जुइ। संखार धकाः धइगु हे पालिं संखार धाइ, संस्कृत भाषां संस्कार धकाः धाइ का। ला? झीसं च्वयाके नि। थ्व पालिं संखार धाःसा संस्कृतं छु धाइ? संस्कार धाइ का। तर थ्व संस्कार धकाः धायेबलय् झी व्यवहारय् वइगु संस्कार धर्म मखु का। व्यवहारय् झी संस्कार धर्म धकाः धइगु छु ले धकाः धायेबलय् झी रीतिरिवाज, नखःचखः, गुलि नं झी थःगु कुल परम्परागत गुलि नं न्ह्याना वयाच्वनीगु दइ, उकियात झी संस्कार धकाः धाइ। ला? नेवाःतय्गु गुलि नं रीतिरिवाज धाःसा व नेवाः संस्कार धकाः धाइ। ला? उथें तुं हे मेमेपिंगु नं विभिन्न संस्कारत दयाच्वनी। तर थ्व संखार वा संस्कार धाःगु व अर्थ मखु का। धर्मय् वइगु संखार वा संस्कार धइगु व अर्थ मखु। थन संखार व संस्कार धकाः धइगु शब्दया अर्थ छु ले धायेबलय् हेतु फलवादिव उत्पन्न जुइगु गुलि नं धर्मत दःसा उकियात संखार धर्म धाइ का। छु धाःगु? हेतुं उत्पन्न जुइगु गुलि नं धर्मत दःसा व धर्मयात छ्यलेगु शब्द छु ले? संस्कार धर्म धकाः धाइ। अय्‌जुयाः रीतिरिवाज मखु, नखःचखः मखु कि हेतुं उत्पन्न जुइगु धर्मत। छु? हेतु, कारण वा प्रत्यय। ला, थ्व स्वंगू शब्दत बरोबर झी छ्यली का ला। हेतु, कारण धाइ, अनं लिपा प्रत्यय। थ्व प्रत्यय धइगु अभिधर्मय् यक्व थासय् वइ। झी पट्ठान अध्ययन यायेबलय् प्रत्यय धर्म गुलि वटा दु? 24 वटा प्रत्यय धर्म दु नि। 24 वटा प्रत्यय धर्म सम्पन्न जुयाः विभिन्न धर्मत उत्पन्न जुइ। अय्‌जुयाः थ्व स्वंगू नं छगू हे अर्थं छ्यलातःगु जुल। आः संखार वा संस्कार धर्मयात झीसं कायेगु गथे ले? हेतुं उत्पन्न जू, हेतु सम्बन्ध जुयाः वा कारण छुं नं दयाः, अथे नं मखुसा प्रत्यय धर्मत सम्बन्ध जुयाः थ्व लोकय् गुलि नं उत्पन्न मजूगु धर्म उत्पन्न जूसा, व उत्पन्न जूगु धर्मयात हे छु धाइ? संस्कार धर्म धकाः धाइ। हला? संस्कार धर्म धइगु व का। बुझे जुल ला? छगू अर्थ यानातयागु जुल। अय्सा संस्कार धकाः धइगु छु ले? छुं नं छुं कारण सम्पन्न जुयाः, छुं नं छुं हेतु तयाः वा प्रत्यय जुयाः उकिं गुलि नं उत्पन्न जुइगु धर्म का ला, उकिं उत्पन्न जुइगु धर्म। थ्व फुक्क सम्पन्न जुयाः उत्पन्न जुइगु गु धर्मयात छु धाइ? संस्कार धर्म वा संस्कार धर्म। अले थ्व संस्कार धर्मया स्वभाव ला तसकं झी प्रसिद्ध पति छगू गाथा दु। झी मृत्यु जुइबलय् न्यंकनं झी वाचन याइगु पति छगू गाथा दु। छु गाथा ले? अनिच्चा वत संखारा। छु? अनिच्चा वत संखारा। अनं लिपा उप्पाद वय धम्मिनो। छपिनि बरोबर थ्व पाठ वाचन याना नं च्वंगु दइ। यक्व थ्व झी न्यना नं तयागु दु, तसकं हे महत्त्वपूर्ण जू थ्व गाथा। आः थौं झी बांलाक थुकिया अर्थ थुइकी। संस्कार धर्मयागु स्वभाव, थ्व निगू लाइनं फुक्कं झीत ज्ञान बी। छगू छु ले धायेबलय् अनिच्चा वत संखारा ला, संस्कार धर्म स्वभाव। संस्कार धइगु छु खः धकाः थन अर्थ वये धुंकल। छुं नं हेतु उत्पन्न जुइगु धर्मत वा कारण सम्पन्न जुयाः उत्पन्न जुइगु धर्मत वा प्रत्यय सम्पन्न जुयाः उत्पन्न जुइगु धर्मयात संखार धाइ। अले संस्कार धर्मया स्वभाव गथे ले धकाः धायेबलय् अनिच्चा वत संखारा। थ्व वत धकाः धइगु छु ले धकाः धायेबलय् एकान्त कथं धाःगु का, निश्चित धाःगु का। वत धइगु छु? निश्चित। संखारा, संस्कार धर्म निश्चित रूपं हे, एकान्त कथं हे अनित्य। संस्कार धर्म नित्य मजू, संस्कार धर्म सदाकालिक मजू, स्थिर मजू, थःम्हं धात्थें मरु। संस्कार धर्म स्वभाव गथे? हरेक क्षण क्षणय् परिवर्तन जुयावनीगु स्वभाव। अय्सा संखार धकाः धइगु परिवर्तन जुयावनीगु स्वभाव, अनित्य जुयावनीगु स्वभाव, स्थिर मजूगु, नित्य मजूगु, सदाकालिक मजूगु गुलि नं धर्म दःसा उकियात छु धाइ? संखार। अले दोस्रो पति लाइनं नं झीत बांलाक क्लियर यानाबी, अझ नं स्पष्ट याइ, संस्कार धर्मया स्वभाव गथे ले धकाः धायेबलय् संस्कार धर्मयागु स्वभाव छगू उत्पन्न जुइगु स्वभाव दु, छगू छु ले वाया जुइगु स्वभाव दु। उत्पन्न जुइगु, विनाश जुइगु। ला, उत्पाद धाःगु छु ले? उत्पन्न जुइगु। अनं लिपा वय धाःगु छु ले? विनाश जुइगु। अय्सा संस्कार धर्मया स्वभाव छु ले धकाः धायेबलय् थ्व निता लक्षण दु का। छगू उत्पन्न जुइगु स्वभाव दु, छगू विनाश जुइगु स्वभाव। अय्सा संखारयात छगू अर्थ झीसं छु कायेगु ले धायेबलय् उत्पन्न जुयाः विनाश जुयावनीगु गुलि नं थ्व लोकय् धर्मत दःसा व धर्मयात छु धाइ? संस्कार धर्म धाइ का। थ्व निगू नं तसकं झीत महत्त्वपूर्ण जू का। संस्कारया स्वभाव थ्व निगुलिं नं क्यनी ला, संखार धइगु थ्व जुल। संखार धइगु छु? हेतु, कारण, प्रत्यय सम्पन्न जुयाः उत्पन्न जुइगु धर्मयात संखार धाइ। व संस्कार धर्मयागु स्वभाव गथे ले फुक्क हे अनित्य खः, फुक्क हे परिवर्तनशील खः। छुं हे स्थिर धकाः, सदाकालिक धकाः, जिगु जिगु, जितः जितः धकाः ज्वना तये फुगु, ज्वने फुगु छुं हे थ्व संसारय् मरु। फुक्क हे अनित्य, अनित्य, अनित्य। अनं लिपा मेगु पति नं झीत क्यनातये ज्याइ। छुं नं संस्कार धर्म दःसा, थ्व लोकय् संस्कार धइगु धर्मत दःसा, व धर्मतय् स्वभाव लक्षण गथे ले उप्पाद वइ। थन धम्मिनो धाःगु छु ले संस्कार धर्मत। अले व संस्कार धर्मत गय् जुल ले उप्पाद उत्पन्न जुइगु स्वभाव दु। हँ? उत्पन्न जुइगु स्वभाव दु। निर्जीवी जूसा, माने चाहिँ उत्पन्न जुल, दयावल, दय्कल, निर्माण जुल धाइ। सजीवी जूसा, जीवीपिं जूसा, जन्म जुल, उत्पन्न जुल धकाः आदि कथं धाइ। व फुक्कयात उप्पाद धइगु शब्दं कये ज्यू। अय्‌जुयाः निर्जीवी जुइमा, जीवी जुइमा, सत्त्व प्राणीपिं जुइमा, भौतिक वस्तु जुइमा, गुलि नं, मला, हेतु फल, मला, हेतुं उत्पन्न जुइगु गुलि नं धर्मत स्वभाव गथे ले छगू उत्पन्न जुइगु स्वभाव दु का। अले उत्पन्न जुइगु नाप नापं छु विनाश जुयावइगु स्वभाव दु का। अय्‌सा थ्व निगुलिं झीत का, थ्व संसारय् उत्पन्न जुइगु धर्म नं दःसा, विनाश नं जुयावनीगु खःसा, व धर्मयात छु धायेगु? संस्कार धर्म। सरल कथं, सिम्पल कथं झीत थुकिं यक्व हे बुझे जू मालक। अले प्रश्न थुके न्यनेमाः। उत्पन्न जुइगु धर्म छु, विनाश जुयावनीगु धर्म छु? उत्पन्न जुइगु विनाश जुयावनीगु धर्म छु ले? संखार। मला, छु? संखार। आः थ्व संखारयात नं व्याख्या याना वनीबलय्, अले थ्व छु ले संखार धाःगु? उत्पन्न जुइगु संस्कार छु, विनाश जुयावनीगु संस्कार छु ले? उकियात माः वनीबलय् थ्व संखार, थ्व लोकय् उत्पन्न जुइगु, विनाश जुयावनीगु निगू तरिका। फुक्क कथं काल धाःसा निगू कथं दइ का। छगू छु ले धायेबलय् झीत थुइकेत का। थुके नाप नापं हाकनं मेगु छगू नं गाथा छगू दु नि, हला? सब्बे संखारा अनिच्चा। छु? सब्बे संखारा अनिच्चाति। हला, अनिच्चाति। यदा पञ्ञाय पस्सति। अथ निब्बिन्दति। अथ निब्बिन्दति। सब्बे संखारा अनिच्चाति, यदा पञ्ञाय पस्सति, अथ निब्बिन्दति दुक्खे। एष मग्गो विसुद्धिया। थ्व गाथा नं तसकं हे महत्त्वपूर्ण जुल। सब्बे संखारा अनिच्चाति, यदा पञ्ञाय पस्सति, अथ निब्बिन्दति दुक्खे, एष मग्गो विसुद्धिया। आः छु धाःगु ले थ्व? सब्बे संखारा अनिच्चाति, संस्कार धर्मया स्वभाव थन नं क्यनातःगु दु। फुक्क संस्कार धर्मया स्वभाव छु ले? अनित्य। थन ति धकाः दु, ति धइगु छु ले धायेबलय् खः धकाः, झी नेवाः भाषां धाइ नि, खः धकाः धकाः धाइ नि। फुक्क संस्कार धर्म अनित्य खः धकाः यदा पञ्ञाय पस्सति, गबलय् थःगु प्रज्ञानं, थःगु ज्ञानं पश्चाति बोध याये फइ, खंके फइ, बुझे याये फइ, थुइके फइ। थ्व पश्यति धइगु अर्थ जू खंकेगु, सीकेगु, थुइकेगु, बोध यायेगु। हला, फुक्क संस्कार धर्म अनित्य खः धकाः गबलय् प्रज्ञानं खंके फइ, बोध याये फइ, थुइके फइ। अथ उगु इलय् निब्बिन्दति दुःखे, दुःखे, दुःखया सम्बन्धं वइत वैराग चित्त उत्पन्न जुइ। निब्बिन्दति धइगु जू वैराग चित्त उत्पन्न जुइ। का स्वंगू लाइन थुल ला? सब्बे संखारा अनिच्चाति, फुक्क संस्कार धर्म अनित्य खः धकाः यदा पञ्ञाय पस्सति, गबलय् थःगु प्रज्ञानं ज्ञानं खंके फइ, अथ उगु अवस्थाय्, उगु इलय् निब्बिन्दति दुःखे, दुःखे वैराग चित्त उत्पन्न। एष मग्गो विसुद्धिया, थ्व हे विशुद्धियात मार्ग खः, निर्वाणयात मार्ग खः, मेगु मार्ग मरु खः। अय्सा निर्वाणयात एकाइन मार्ग, दुःखं तरे जुइत छगू हे छगू मार्ग छु दु ले धायेबलय्, विशुद्धि मार्ग छु दु ले धायेबलय्, संस्कार धर्म अनित्य खः धकाः थुइकाः बुझे यानाः थःगु चित्त सन्तानय् वैराग चित्त उत्पन्न याः। अले व वैराग चित्त उत्पन्न जुल तिनि, अले वं गुलि नं शील समाधि प्रज्ञा दु खः, व पूर्ण याना वइ का। थःगु चित्त सन्तानय् वैराग चित्त उत्पन्न मजूतले वं शील समाधि प्रज्ञा पूर्ण यायेगु वं कुतः याइ मखु। यायेमाः धकाः बिचाः वइ, तर याइ मखु। यायेमाः धकाः स्यू। यक्व बाखं न्यनातयागु दु, यायेमाः धकाः स्यू नि। थन बिहारय् यक्व वयातःगु दु, न्यनातःगु दु, किताब ब्वनातःगु दु, फुक्कं दु। यायेमाः धकाः स्यू, तर याइ मखु। याये फइ नं मखु का। अय्‌जुयाः व शील समाधि प्रज्ञा पूर्ण यायेत व याइम्ह व्यक्ति सु ले धायेबलय् संस्कार धर्म अनित्य खः धकाः बोध यानाः वैराग चित्त उत्पन्न जुइम्ह व्यक्तियात जक शील समाधि प्रज्ञा वा आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वं सही तरिकां वने फइ। मेपिं खँ जक सय्‌काः च्वनी का। वने माःगु खः, मला। वने नं ज्यू नं खः, मला। वंसा थथे थथे नं जुइ खः धकाः गफ न्यय्‌काः च्वनी का। वने मखु। गुबलें गुबलें झीपिं नं उके लाः वइगु का। झी नं खँ जक सय्‌काः च्वनी, गफ यानाः च्वनी नि, मला। क्लासय् वल, सय्‌के धुन, किताब ब्वंगु दु, सय्‌के धुन, बाखं न्यंगु दु, सय्‌के धुन। अले वने माःगु नं खः, जुइ माःगु नं खः, थ्यंके माःगु नं खः। तर आः तक थ्यंगु नं मखु, वंगु नं मखु, जूगु नं मखु। हला? जुयाच्वंगु वये खः नि, मला। अब जुयाच्वंगु छाय् ले धायेबलय् थ्व मरुगुलिं का। दुःख सम्बन्धं वैराग चित्त झीके उत्पन्न मजूनि। ला, दुःख सम्बन्धं, संसारी दुःख सम्बन्धं, हाकनं हाकनं जन्म कायेमाःगु दुःख, बैस वनेमाःगु दुःख, ला, व थें तुं हे रोगी जुइमाःगु दुःख, मृत्यु जुइमाःगु दुःख, यःपिं नाप बायाच्वनेमाःगु दुःख, मयःपिं नाप हनाच्वनेमाःगु दुःख, छोटकरीं धाःसा थ्व पञ्चस्कन्धयात धारण यानाच्वनेमाःगु हे दुःख, व दुःख झीत बांलाक बोध मजूनि। छाय् बोध मजू ले? व दुःख दुःख खः धकाः झीत मथू छाय् ले धायेबलय् संस्कार धर्मया बारे झीत सही तरिकां ज्ञान मरुनि। संस्कार धर्मया स्वभाव झीत बांलाक मथूनि। व अनित्य खः धकाः झीत बुझे मजूनि। व संस्कार धर्म दुःख खः धकाः बुझे मजूनि। धर्मताया ला स्वभाव अनात्म खः धकाः बुझे मजूनि। अले बुझे मजूबलय् संस्कार धर्मया पाखें दुःखया सम्बन्धं झीत गुबलें वैराग चित्त उत्पन्न जुइ। वैराग्य चित्त उत्पन्न जुल, सम्भव हे मदुनि। फुक्कं ज्यू ज्यू, यः यः धकाः केके पुनाच्वन, केके पुनाच्वन, तासय् जुयाच्वन, भुलय् जुयाच्वन, अले गन वैराग्य चित्त उत्पन्न जुइ? छुं हे त्वःते मफु, छुं हे त्याग याये मफु। अय्‌जुयाः सजग सय्‌के जुल कि। सय्‌केत ज्यू, न्यनेत ज्यू, च्वयेत नं ज्यू, हानं पन्ना जाय्‌क जाय्‌क च्वयेत नं ज्यू, कापी बहरी। च्व जक च्वयाः, न्यँ जक न्यनाः सय्‌काः छुं जुइ मखु, ज्ञान कायेत ज्यू का। ज्ञान ला दइ। मला, ज्ञान कायेत थ्व फुक्कं जुल, तर दुःख सम्बन्ध वैराग्य चित्त उत्पन्न मजूनि। छाय् मजू? क्वेश्चन दु, छाय् मजू? उलिमछि झी बाखं न्यने धुन, छाय् झीत मजू? उलिमछि झी बिहारय् वये धुन, छाय् मजू? उलिमछि क्लासय् झी सहभागी जुइ धुन, छाय् मजू? छुं नं थन गडबड ला दइ धुन नि, मजूत ला। छुं नं छुं दोष ला दयेमाल नि, व मजूत ला। बिहारय् वःगु हिसाबं, उपदेश न्यंगु हिसाबं, धर्मकर्म याःगु हिसाबं, क्लासय् उलिमछि सहभागी जुयाः ज्ञान गुण काःगु हिसाबं ला झीपिं ला याकनं थ्यने माःगु नि। मखु ला? तर झीपिं व थासय् थ्यने मफु ले धायेबलय् प्रज्ञा, थःगु प्रज्ञा नं, मेपिनिगु प्रज्ञा मखु, भगवान बुद्धयागु प्रज्ञा नं मखु, अरहन्तपिनिगु प्रज्ञा नं मखु, स्वयं थःगु प्रज्ञा नं हे, थःगु ज्ञानं हे छु संस्कार धर्म अनित्य खः धकाः बोध मजू। आः व थासय् वनेत हे झी थन कुतः यानाच्वनागु का। थौंया क्लासय् झीपिं आः अन थ्यंक वनीतिनि का। हे बिस्तार बिस्तार वनाः निर्वाणय् थ्यनीतिनि का। हे बिस्तार ब्वना यंके। वय् खः ला? खः मखु ला? का खः से। अय्‌जुयाः फुक्क जु। दकसिबय् न्हापां संस्कार धयागु छु खः धकाः बुझे जुइमाल। संस्कार धर्मया स्वभाव थुइकेमाल। स्वभाव, हे? स्वभाव छु ले? थन ला आः निगू जक दु का, उत्पाद वय। तर व स्वंगू अवस्था दु। ला, झी मेगु मेगु नं स्कन्ध झी थुइका वनेबलय् हरेक संस्कार धर्मयागु स्वंगू अवस्था दु का। छु ले? उत्पाद, अनं लिपा थिति, अनं लिपा भंग। ला। आः यक्वसित थ्व निगू, मला, थ्व निगूयात उलि बिचाः मयात। अले थ्व थिति छगूयात कयाः, मला, थिति छगूयात कयाः इमिसं छु याइ धायेबलय् फुक्क नित्य खः, सुख खः धकाः कयागु हे छु ले थ्व थिति अवस्था दु जुया। मला। मरु ला मखु नि, दु धकाः धाइ नि, थ्व थिति धाःगु दु धाःगु नि, मला, छु दु ले? सुख मरु ला? सुख ला दु नि सा। यःयः स्वये दत ला सुख मजू, यःयःपिं नापलाये दत ला सुख मजू, यःयःपिं नाप खँ ल्हाये दत ला सुख मजू, सुख नि। हँ? यःयः नये दत ला सुख मजू, यःयः पुने दत ला सुख मजू। थःत यःयःगु तिसा दत ला, आभरण दत ला, वसः दत ला, धाधां बिया दत ला, सुख नि। सुख मरु मखु, सुख दु। थिति दु जुया व दु का। तर सीका तयेमाः छु ले, थिति दु खः, मला, थिति मरु मखु दु। अय्‌जुया भौतिक लोकय् सुख मरु मखु, सुख दु नि सा। व सुख मरु जूसा मनूत थुलिमासी काम वस्तुलय् भुले हे जुइ मखु नि। मला, व मरु ला खः हे मखु नि। ला, रूपय् वयागु सुख मरुसा, शब्दय् वयागु सुख मरुसा, नयेगु त्वनेगुलिइ स्पर्शय् वयागु सुख मरुसा, मनूत थुलिमछि व हे रूपया लागि हे थुलिमछि ध्यबा खर्च याइ खः नि। मला, व हे नयेगु त्वनेत थुलिमछि ध्यबा खर्च याइ, सुथंनिसें लिमला फमला बहनी तक जुइ छाय् ले व सुख प्रार्थना कायेत हे खः। व सुख अनुभव यायेत हे खः। अय् सुख मरु मखु, सुख दु, तर व सुख दःसां नं व सुखया स्वभाव गथे ले धायेबलय् एकछिनया लागि। सुख मरु मखु, सुख दु, तर व सुखया स्वभाव गथे ले, व सुख एकछिनया लागि। व सुख नं छिन छिनय् परिवर्तन जुयावनीगु स्वभाव। स्थिर स्थिर मजूगु सुख। सुख त सुख खः, तर स्थिर मजूगु सुख, नित्य मजूगु सुख, सदाकालिक मजूगु सुख, थःम्हं धाःथें मरुगु सुख, थःम्हं बिचाः याःथें जुइ मखुगु सुख, थःम्हं प्रार्थना याःथें, थःम्हं इच्छा आकांक्षा याःथें मरुगु सुख। सुख दु, तर उयाःगु सुख का। अले उयाःगु सुखय् भुले जुयाच्वना, सुख दइ धले। छिन छिनय् परिवर्तन जुयावंगु सुख, सुख धकाः सुखयात च्वंवना। माल, नित्य नं मजूगु, सदाकालिक नं मजूगु, स्थिर नं मजूगु, थःम्हं धाःथें नं मरुगु, थःम्हं इच्छा आकांक्षा याःथें, प्रार्थना याःथें पुरे मजुइगु सुख, व सुख माः माः धयां अले पिर सुख दइ ला? व सुखया स्वभाव हे गथे ले? परिवर्तन जुइपति। अय्‌जुयाः व परिवर्तन जुइगु सुखयात, अनित्य जुइगु सुखयात झीसं थुइके मफयाः थ्व नं ल्वःमंकल, व नं ल्वःमंकल, थ्व छथाय् जक ज्वनाच्वंगु। उत्पन्न जुइगु नं मखं, विनाश जुयावनीगु नं मखं, अले व थिति छगूयात ज्वनाः, तसकं सुख। आहा सुख, ओहो सुख, सुख धकाः व ज्वनाच्वन। गुयाःगु सुख ले व? अनित्यगु सुख, परिवर्तन जुइगु सुख, स्थिर मजूगु सुख, नित्य मजूगु सुख, अय्‌यात ज्वनाच्वंगु जुल। छाय् ले व सुख अनित्य जुइगु ले? व नं सुख खः नि, थ्व थिति दुपति सुख, सुख ला खः, तर व सुख थःम्हं धाःथें मरु छाय्? थःम्हं बिचाः याःथें दइ मखु छाय्? थ्व सुख गुयाःगु ले थ्व स्वभाव? थ्व सुख गुयाःगु सुख ले धायेबलय् हेतुं उत्पन्न जुइगु सुख। हेतुं उत्पन्न जुइगु सुख, प्रत्यय सम्पन्न जुयाः दइगु सुख, छुं न छुं कारण दयाः दइगु सुख। मखु ला? थ्व अथें दयागु सुख ला खः हे मखु। हँ? थिति, थिति हे थ्व। थ्व थिति अथें दुपति मखु नि। छुं न छुं हेतुं उत्पन्न जूपति, कारण सम्पन्न जुयाः उत्पन्न जूगु, प्रत्यय सम्पन्न जुयाः उत्पन्न जूगु, अले धर्मतय् स्वभाव छु ले धायेबलय् हेतु मन्त धाःसा सुखयात छु जुइ? हेतु मन्त धाःसा सुख छु जुइ? हँ? सुख सिल। हेतु मदय्‌सा सुख सिल। छाय् धाःसा हेतु दतले जक सुख दइसा। हँ? प्रत्यय कारणं यानाः सुख दयाच्वंसा, आः प्रत्यय मतले छु जुइ ले? प्रत्यय मफुसा सुख मन्त। कारण दु जुयाः हे सुख दयाच्वं, कारण मदय्‌सा सुख छु जुइ? सुख मन्त। अय्‌सा हेतु गबलय् तक दयाच्वनी, प्रत्यय गबलय् तक सम्पन्न जुयाच्वनी, कारणत गुबलय् तक जुटे जुयाच्वनी, उबलय् तक थ्व सुखया थिति दइ का। व हेतु प्रत्यय वा कारणत मदय्‌सा थ्व सुख निरुद्ध जुइ का। निरुद्ध जुइ। अले संस्कार धर्मया स्वभाव हे थथे। संस्कार धर्मया स्वभाव हे थ्व। आः उदाहरणया लागि थ्व गन, थ्व छु धाःसा गमला धायेका। मखु ला? हँ? का, सिमंगाइ। थ्व सिमाय् स्वां नं ह्वयाच्वंगु दु। हँ? चित्र ला बांमलाः, अय्‌सां छुं खँ मल्ला। का। का। थ्व छु ले? स्वां। स्वां धयागु छु ले? सुख धकाः कार्य। फल, फल। छु? फल। स्वां छु? फल। स्वां नं स्वां ह्वयाच्वंगु दु। फल नि थ्व ला। अले व, आः थ्व स्वांमाय् स्वां गुबलय् तक दइ ले धकाः धायेबलय्, वा थ्व गमलाय् थ्व स्वांमा गबलय् तक दइ ले धायेबलय् हेतु दतले का, कारण दतले का, प्रत्येक दतले थ्व स्वांमा दयाच्वनी वा व स्वांमा स्वां ह्वयाच्वनी। हेतुत छकः धयादिसँ जितः, थुके छु छु हेतु दु? हाँ? मल जुल, जल जुल, चा जुल, अनं लिपा? हाँ? बिउ जुल, बीज, अनं लिपा? हावा जुल, अनं लिपा छु जुल? प्रकाश जुल। का गुलिमछि हेतु दु। थ्व फुक्कं छु ले? हेतु का। थ्व फुक्कं कारण का, थ्व प्रत्यय का। गबलय् तक थ्व गमलाय्, थ्व गमलाय् पिनातःगु पति स्वांमायात गुबलय् तक थ्व हेतु वा कारणत प्रत्ययत दयाच्वनी। मल दयेमाल, जल दयेमाल, चा दयेमाल, बीजत, बिरुवा दयेमाल, हावा दयेमाल, प्रकाश दयेमाल। थ्व गुलिं नं जुटे जुयाः हेतु समूह का थ्व, हेतु राशि का, बहु हेतु थ्व। छगू जक हेतु मखु, बहु हेतु। थ्व बहु हेतु वा बहु कारण वा बहु प्रत्यय गबलय् तक व दयाच्वनी, उबलय् तक थ्व स्वांमा दयाच्वनी, स्वांमा स्वां नं ह्वयाच्वनी, वा फल सइगु व सिमा खःसा व सिमाय् फल नं दयाच्वनी, पासि नं दयाच्वनी। जब गुगु थ्व हेतु जुयाच्वंगु खः, कारण जुयाच्वंगु, मल नं मदु का। पुलां जूगुलिं वास्ता मदुत, साः नं तइ मखुत का। न्हापा सुसुलय् तसकं बांलाक लः नं ब्यू का, आः लः नं बिया महल का। आः चा नं न्हापा न्ह्याबलें नं वनाः व सँ वनाच्वनी का, नाइसे च्वंक वनाच्वनी। आः व नं वास्ता मदु का। अनं लिपा छु ले, थ्व स्वांमायात बांलाक हावा बीगु नं वास्ता मदु का। गन गन थ्यन, गुबलय् क्वथाय् दुने तयादी, गुबलय् गन गन तयादी, मतलब हावा नं बांलाक तइ मखु, प्रकाश नं दइ मखु। आः छु जुइ ले? जल नं मरु, मल नं मरु, हावा नं मरु, छुं नं मरु। छु जुइ थ्व? थ्व अस्तित्व हे दइ मखु। थ्व अस्तित्व हे दइ मखु। अय्सा थ्व स्वांमा दयाच्वंगु हे, स्वांमाय् स्वां ह्वयाच्वंगु हे छु कारणं यानाः ले? थ्व हेतु दत। बुझे जुल ला? थ्व ला मखु ला? हँ? अय्सा थ्व स्वांमा धकाः धइबलय् छु ले? संस्कार। थ्व स्वां नं छु ले? संखार। स्वांमा नं संखार, स्वांमाय् दयावइगु स्वां नं संखार, सिमाय् सयावइगु फल नं संखार। थ्व पिनेगु संखार। आः दुनेगु संखार झी मवइनि, थ्व पिनेगु संस्कार धर्म। थ्व भौतिक लोकयागु संस्कार। झीत थ्व माःगु पति मखु, झीत माःगु ला छु? दुनेगु संस्कार का। आः जिं व थुइकेत जक थ्व उदाहरण बियागु। बुझे जुल मखु? का पिनेगु भौतिक लोकयागु संखार खन। अले संखारया स्वभाव गथे? हेतु दतले जक दइगु खः, प्रत्यय दतले जक दइगु खः, कारण दतले जक दइगु खः। हेतु वा प्रत्ययत मन्त धाःसा, हेतु धइगु छु ले? मल, जल, चा, बीज, हावा, प्रकाश खः। व मन्त धाःसा, निरुद्ध जुल धाःसा, गुगु थ्व फल खः, संस्कार धर्म खः, थ्व संस्कार धर्म स्वभाव छु? एकान्त कथं हुँ थन अनिच्चा वत संखारा। थ्व जल मल मदय्‌साथं संस्कार धर्म स्वभाव छु? अनित्य जुइ हे जुइ। उत्पाद, उत्पन्न जूगु स्वभाव दु, थिति छुं समय तक दु, भंग विनाश। फुक्क संस्कार धर्मया स्वभाव हे थ्व। आः भौतिक लोकय् थ्व स्वांमा थें हे, आः छपिसं फुक्कं बिचाः यायेगु का। थ्व भौतिक लोकय् गुलि नं छेँ, जागा जमिन, छेँ गुलि नं दुगु धन सम्पत्ति, आः छपिंके गुलि नं दुगु तिसा त्वाः, गुलि नं सिखः माखः, अम्बु खः, आः वसः इसः खः, गुलि नं दु खः, थ्व स्वांमा थें बिचाः यायेगु। व गबलय् तक दइ? हेतु दतले, कारण दतले, प्रत्यय दतले दइ, व मदय्‌साथं आः फुक्क विनाश जुइ। धायेबलय् ला शरीरय् गुलि नं थःपिन्सं भौतिक कथं गुलि नं तिसांनिसें कयाः गुलि नं भाविता यानाच्वंगु, छु युज यानाच्वंगु पति फुक्क धर्मताया स्वभाव छु ले? अनित्य। छाय् आम फुक्कं हेतु उत्पन्न जूगु। अय्‌सा उकेत छु धाइ? संखार। अय्‌सा संस्कार धर्मया स्वभाव छु धाइ? अनित्य। छुं छगू जक हे मरु नित्य धकाः कायेगु, स्थिर धकाः कायेगु, सदाकालिक धकाः कायेगु छुं हे मरु। छेँय् वंसा छेँय् छुं हे मरु, पिने वंसा पिने छुं हे मरु, बिहारय् वंसा बिहारय् छुं हे मखु। गनं हे थ्व संसारय् संस्कार धर्म नित्य धकाः काये फुगु, सदाकालिक धकाः काये फुगु छुं हे मरु। छगू व वन का ला। का मेगु छगू तरिका नं वनी, हानं हे संस्कार धर्म स्वभाव। आः थ्व पिनेगु कथं वन का। आः जिं मेगु छगू वनी, थ्व सु ले धायेबलय् मां का। थ्व सु ले? बाः। का बाः मां धकाः नं काये। न्हाचःयागु झी भौतिक लोकय् नं थ्व मां, थ्व बाः। मां धकाः धइम्ह व्यक्ति, बाः धकाः धइम्ह व्यक्ति गनं उत्पन्न जू ले? छुकिया कारणं उत्पन्न जू? हेतुं हे उत्पन्न जू खः। कारणं हे उत्पन्न जूम्ह खः। प्रत्यधर्म सम्बन्ध जुयाः हे उत्पन्न जूम्ह खः। अथे आकस्मिकं वःम्ह खः हे मखु मां धइम्ह व्यक्ति। बाः धकाः धइम्ह अथे वःम्ह ला परमेश्वरं जन्म ब्यूम्ह वा भगवानं जन्म जूम्ह मखु। प्रत्यय राशि सम्बन्ध जुयाः हेतु राशि जुयाः जन्म जूम्ह। मां हे वयाम्ह का, बाः नं वयाम्ह हे का। अय्‌सा हेतुं उत्पन्न जूम्ह मां खःसा, हेतुं उत्पन्न जूम्ह बौ खःसा, वा कारण वा प्रत्यय सम्बन्ध जुयाः उत्पन्न जूम्ह मां बाः खःसा, व हेतु मदय्‌साथं मां धइम्ह मदया हे वनी। हेतु मदय्‌साथं व मदया हे वनी। थ्व गथे कि अझ थन झी जु पाल्चा छगू दु का। थन झी थन मत च्याकाच्वंगु दु का। मखु ला? आः थ्व मत च्याकाच्वंगु दु। थ्व मत गुबलय् तक दइ ले धकाः धायेबलय् थ्व मत गुबलय् तक दइ ले? तेल दतले दइ का। अनं लिपा इता दतले दइ का। गुगु अवस्थाय् चिकं फुइ, गुबलय् इता फुइ, चिकं फुइसाय् इता फुइसाय् हे थ्व मत सी। अय्‌जूगुलिं थ्व छु ले? हेतु जुल, थ्व कारण जुल। मखु ला? हेतु दतले जक मत च्याकाच्वनी का। हेतु मदय्‌साय् हे फुइ। मखु ला? इता हेतु खः, चिकं वा तेल हेतु खः, व हेतु जब फुइ, मत मदइ। गुबलय् मतया स्वभाव हे अथे नि। अथे तुं हे मां धकाः धइम्ह व्यक्ति, बौ धकाः धइम्ह व्यक्ति छु ले, इमिगु नं स्वभाव छु ले? हेतु, तेल धकाः धइगु छु ले? कर्म। इता धइगु छु ले? आयु। गबलय् तक कर्म शक्ति दयाच्वनी, गबलय् तक आयु दयाच्वनी, मां धइम्ह जीवमान जुयाच्वनी। जब कर्म शक्ति क्षय जुइ, जब आयु फुइ, मां मदयावनी। गबलय् तक बायात कर्म शक्ति दयाच्वनी, गबलय् तक बाया आयु दयाच्वनी, व कर्म शक्ति फुइसाय्, आयु फुइसाय् बाः धइम्ह मदयावनी। अय्‌सा मां बाः धइम्ह सु ले? सु? संखार। अय्‌सा मां धइम्ह मरु, धर्मतय् हिसाबं स्वःबलय्। मां नं मरु, बाः नं मरु, काय् नं मरु, म्ह्याय् नं मरु, श्रीमान् नं मरु, श्रीमती नं मरु, संसारय् दु छु ले? फुक्कं संस्कार धर्म जक। अय्‌सा आः थुइके माल का, व्यवहारय् ला धाये मते, ए संखार थन वा धकाः बायात याना सःताः जिं मखु। मला, व्यवहारया लोक धइगु अलग हे लोक का, धर्मया लोक अलग का। मला, गुलिं गुलिं विधि थुयाव नं धर्म का। अले बायात गय् याना सःते, ए संखार धकाः सःतेगु ले सा। मला, संखार ला संखार हे खः। ला, धर्मय् दुने दुहां वने धुन ला, मां धइम्ह नं दइ मखु, बाः धइम्ह नं दइ मखु, काय् म्ह्याय्‌पिं धइम्ह नं दइ मखु, छुं नं दइ मखु, व ला नाम मात्र का। व नां नं छाय् तयातःगु ले? झीगु व्यावहारिक लोकयात अःपुकेत, ज्या बां अःपुकेगु लागि झीसं व नां तयातःगु। लिपा लिपा छपिन्त अभिधर्मय् ब्वनीबलय् वइ नि, सम्मुति सत्य, परमार्थ सत्य धकाः। थ्व ला परमार्थ सत्य नि, संखार धकाः धइगु। ला, र हेरमाया, राममाया धइम्ह छु ले? सम्मुति सत्य दु। व हेरमाया धकाः मांयात नां तयातःगु सम्मुति का। मला, फुक्कसित नं थ्व दा हे दु नि। पञ्चस्कन्ध ला फुक्कसिके दु, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान फुक्कसिके दु। अले फुक्कसिके दुपति धर्मया खँत व्यवहारया हिसाबं ला मिले जुइ मखु। न्हाचः धाःथें तुं हे, आः सुं छम्हयात सःतेमाल ला पञ्चस्कन्ध थन वा धाये जुइ मखु। मला, अय्‌सा व्यवहारया लोकया पति अलग हे का। व व्यवहार लोक का व। ला, तर धर्मत कथं वनीबलय् छु ले? थ्व फुक्क हे संस्कार। अय्‌सा आः बुझे जुइमाल। छेँ धइगु संस्कार, जग्गा जमिन धइगु संस्कार, छेँय् गुलि नं भचा दुगु संस्कार, धुकुति दुगु फुक्कं संस्कार। आमा छःपिनिगु शरीरय् गुलि नं भाविता यानाच्वंगु छु संस्कार। ध्यबा धइगु छु संस्कार। लुँ हिरा मोती धइगु संस्कार। संस्कार धर्मया स्वभाव गथे? फुक्क हे अनित्य। मां धइम्ह सु, बौ धइम्ह सु, काय् म्ह्याय् धइपिं सु, श्रीमान श्रीमती धइम्ह सु, दाजुकिजापिं धइपिं सु, तताकेहेँपिं धइपिं सु, थःथितिपिं धइपिं सु, पासापिं धइपिं सु, म्हस्यूपिं म्हमस्यूपिं थ्व लोकय् गुलि नं दुपिं सु संस्कार। नेपालभरि दुपिं सु, विश्वभरि च्वंपिं सु, संस्कारया स्वभाव गथे? अनित्य। आः झी खँ नं छु ले, व्यक्तिया हिसाबं, पुद्गलया हिसाबं, सत्त्वया हिसाबं। न्हाचः खँ नं छु ले, न्हाचः खँ नं भौतिक कथं। बुझे जुल ला? अय्‌सा भौतिक, अभौतिक कथं, जीवी, निर्जीवी कथं थ्व संसारय् गुलि नं दःसा व फुक्कं हेतुं उत्पन्न जूगु धर्मत हे खः। मला, गुलि नं धर्म दःसा व फुक्कं छु ले प्रत्यसम्बन्ध जुयाः कारण जुटे जुयाः हे उत्पन्न जुयाच्वंगु खः। अय्‌जुयाः व फुक्कयात नं संखार धकाः धइगु शब्द वइ। व संखारया स्वभाव वत एकान्त कथं हे अनित्य खः। यदा पञ्ञाय पस्सति, गबलय् थ्व भौतिक वा अभौतिक, निर्जीव वा जीवी कथं गुलि नं दु खः, व फुक्कं पञ्ञा, थःगु बुद्धि, थःगु ज्ञान, थःगु प्रज्ञां हे, मेपिनिगु मखु, किताबया आधारं मखु, हँ? किताबया आधारं मखु, बाखंया आधारं मखु, उपदेशया आधारं मखु, स्वयं थःगु हे ज्ञानं, थःगु हे प्रज्ञानं यदा गबलय् पस्सति बोध जुइ, खंके फइ, बुझे जुइ फइ, अले तिनि थ्व फुक्क संस्कार धर्मया सम्बन्ध दिक्क चाया वइ का, निराश जुया वइ का, वैराग्य चित्त जुइ। छाय्? फुक्क धर्मया स्वभावय् उत्पन्न जुइगु स्वभाव दु, थिति जुइगु स्वभाव, विनाश जुइगु। त वयात जि ज्वनाच्वनेगु ला? वयात जिगु जिगु धकाः ज्वनाच्वनेगु ला? जितः माः माः धकाः जि प्रार्थना यायेगु ला? स्वयं थःम्हं हे बोध जुइ। व बोध जुइ धुंचाय् निब्बिन्दति धाःगु छु वैराग्य चित्त उत्पन्न जुइ। व बोध जुइसाय् अले तिनि का व विशुद्धि मार्गय् वये फइ। विशुद्धि मार्गय् वयेगु धइगु छु ले, अले अभ्यास वइ, प्र्याक्टिस वइ। आः झी प्र्याक्टिस हे वये मफया जुं, थ्व मथुया तिनि ला। झी प्र्याक्टिस मरु नि। मस्यू मखु, मथू मखु, न्हाचः कने धुन नि, फुक्कं स्यू नि। संस्कार धर्म अनित्य धकाः मस्यूपिं सु दु? गाक्क न्यनातये धुन। मस्यू ला खः हे मखु नि। तर मस्यूगु मखु, मस्यू नं खः हे खः। स्यू गथे ले? साधारण कथं जक स्यू। सुत्तमय ज्ञानं जक स्यू। सुत्तमय ज्ञानं जक स्यू। भावनामय ज्ञानं मखु, सुत्तमय ज्ञानं स्यू। अय्‌जुयाः वैराग्य चित्त उत्पन्न जुयाः विशुद्धि मार्गय् प्रवेश जुइत, हला, गु कि जुइत थ्व संस्कार धर्मया स्वभाव, यथास्वभाव वं खंके माल। यथास्वभाव वं खंके मफुतले उइत वैराग्य चित्त उत्पन्न जुइ हे मखु, जुइ हे मखु। का थ्व छगू तरिका झी वन नि। आः मेगु छगू तरिका नं वनी। नि, संस्कार धइगु छु खः, यक्वसिके दु। छाय्धाःसा थ्व संस्कार धइगु शब्द छगूयात जक बांलाक ध्वाथुइक थुइके फत ला वइत बुद्ध धर्म थूगु जुइ। संस्कार धइगु थ्व शब्द छगू जक बांलाक बुझे जुल धाःसा वइत थ्व संसार दुःखं नं पार हे जुइ फइ। मेगु ल्हाः हे तये माली मखु। उलि महत्त्वपूर्ण जूगु शब्द का थ्व। उलि गम्भीर नं शब्द का। संसारयात चाचाहिकाच्वंगु नं थ्व हे का। अय्‌सा संसार चक्र बने याइम्ह नं थ्व, संसार चक्रयात निरोध याइम्ह नं थ्व। सःसा निरुद्ध नं याये फु, मसःसा संसार चक्र नं बने नं जुइ का। अय्‌सा तसकं हे महत्त्वपूर्ण जू थ्व, है। आः जिं छगू छगू तरिकां छिपिन्त कने। आः दकसिबय् न्हापां सूत्र पिटकया आधार कथं, सूत्रय् अलग हे दु थ्व, अभिधर्मय् अलग हे दु। थ्व निगू साइड का थ्व। अय्‌सा सूत्रय् दुगु कथं सूत्र अनुसारं थुइकेमाः, अभिधर्मय् वइगु अभिधर्म कथं नं थुइकेमाः। सूत्र व अभिधर्म निगू ल्वाकःबाकः यानाः सय्‌कां जी मखु। छाय्‌धाःसा व निगू निगू तरिका का। न्ह्याबलें नं थुइकादी। सूत्रय् कनीगु मेगु हे तरिका जुइ, अभिधर्मय् कनीगु मेगु हे तरिका जुइ। आः झी वनीगु दकसिबय् न्हापां छु सूत्रया आधारय् वनी का। सूत्रया आधारय् थ्व संस्कारया पति यक्व थासय् विभिन्न तरिकां व्याख्या यानातःगु दु। आः उकी मध्ये न्हाचःया फुक्कं वने धुंकल। मला, व सब्बे संखारा अनिच्चाति यदा पञ्ञाय व फुक्कं सूत्रया आधारय् खः। अनिच्चा वत संखारा सूत्रया आधारय् खः। आः व सूत्रय् नं छगू विशेष पति थ्व संखारया पति गन वइ दु ले धाःबलय् प्रतीच्य समुप्पादय् वः। सो, प्रतीच्य समुप्पाद। प्रतीच्य समुप्पादय् द्वादशांग प्रतीच्य समुप्पाद दु, छिपिन्त कण्ठ वल। अविज्जा पच्चया संखार पच्चया का थ्व हे का। मला, अविज्जा पच्चया संखार, संखार पच्चया विञ्ञाण, विञ्ञाण पच्चया नामरूप, नामरूप पच्चया सलायन, सलायन पच्चया फस्सो, फस्स पच्चया वेदना, वेदना पच्चया तण्हा, तण्हा पच्चया उपादान, उपादान पच्चया भव, भव पच्चया जाति, जाति पच्चया जरा, मरण, शोक, परिदेव, दुःख, दोमनस का फुक्क। हँ? थ्व प्रतीच्य समुप्पाद न्याय का ना। सूत्रया आधारं नं झी वनी न्हापा। थन कन अविज्जा पच्चया संखार ना, व संस्कार। थ्व संखार, झीत आः माःगु पति थ्व संस्कार। अतीत भवय्, हँ, अतीत भव धाःगु छु, अतीत जोनि, न्हापांया पूर्व जन्मय्, पूर्व जन्मय् दुगु अविद्याया कारणं यानाः, मला, अविद्या, अविद्या धइगु छु अज्ञानता, अज्ञानता, अज्ञानता धइगु छु ले धकाः धायेबलय् संस्कार धर्मया अज्ञानता। व धर्मतय् अज्ञानता। अले व अज्ञानताया कारणं यानाः, अविद्याया कारणं यानाः वं छु याइ ले धकाः धायेबलय् पटिसम्पादय् व अविद्याया कारणं यानाः वं संस्कार दय्‌की। छु संस्कार? थ्व छु अविद्याया कारणं यानाः दयावः संस्कार का। अले थ्व अविद्याया कारणं यानाः वं संस्कार गय् यानाः दय्‌की ले धायेबलय् स्वंगू तरिकां दय्‌की वं। छगू छु ले धकाः धायेबलय् पुण्याभिसंखार। छगू छु ले अपुण्याभिसंखार। अले छगू छु ले आनिञ्जाभिसंखार। पुण्याभिसंखार, अपुण्याभिसंखार, आनिञ्जाभिसंखार। अविद्याया कारणं यानाः, थ्व पटिसम्पाद कथं जिं आः कनाच्वनागु दु। अविद्याया कारणं यानाः, धर्मतय् अज्ञानतय् कारणं यानाः, मूर्खतय् कारणं यानाः वं छु याइ ले धकाः धायेबलय् ला, व व सु? थ्व का, थ्व, थ्व। व थ्व सु ले? जि। थ्व सु? जि लगायत मां, बौ, काय्, म्ह्याय् फुक्क का, हँ। अले व जिं छु यात ले धकाः धायेबलय् न्हापांया जोनि गुगु अविद्या। थ्व अविद्याया कारणं यानाः, अज्ञानताया कारणं यानाः, छु अज्ञानता हँ। थ्व अज्ञानताया कारणं यानाः वं छु यात? पुण्याभिसंखार नं सञ्चय याइ, अपुण्याभिसंखार नं सञ्चय याइ, आनेजाभिसंखार नं सञ्चय याइ। ला? अले थन पुण्याभि, अपुण्याभि, आनेजाभि धाःगु छु ले धाःबलय् संखार धकाः धयागु हे थनया अर्थ थ्वयात छु धाइ? कर्म धकाः धाइ। छु? कर्म। संखार धयागु छु? कर्म। अय्सा आः थन झी छगू थुइकी संखार, अनं लिपा कर्म, अनं लिपा हाकनं थन वइतिंगु, थन छगू नं दनि का। थुकियात छु धाइ? कर्म भव धाइ का। कर्म भव। अनं लिपा हाकनं मेगु नं छगू दु छु ले? चेतना। थ्व फुक्कं संखारयात धाःगु। संखार धाःगु नं थ्व हे खः, कर्म धाःगु नं व हे खः, कर्म भव नि थन नं दु नि, मेगु छगू नं। थ्व कर्म भव नं दु, अनं लिपा छु? चेतना। ला, आः पटिसम्पाद अलग हे झी थुइके माःगु जुल। थ्व संखार धकाः धइगु पति अतीत संखार का थ्व। थ्व न्हापां पूर्व जन्मया संखार का थ्व। अले थ्व थन भव धाःगु पति छु ले धायेबलय् थ्व छु? कर्म भव। थ्व कर्म भव धइगु छु? वर्तमान पति। थ्व अतीतया संखार जुल, थ्व वर्तमान। अय्सा पटिच्चसमुप्पाद समय कथं, काल कथं स्वंगू दइ का। अतीत, वर्तमान, भविष्य कथं। आः व पटिसमुप्पाद झी अलग हे सय्के माःगु विषय का। थ्व नं तसकं हे बांलाःगु पति, इन्ट्रेस्टिङ पति विषय का। थुकिं वंसां नं थ्व संसारया बारे फुक्कं थुकिं हे थुइके फु का। मेथाय् दुहां हे वने माली मखु। भगवान बुद्धं कना बिज्याःगु फुक्क धर्म थ्व पटिसमुप्पाद छगुलिं हे फुक्कं सय्के फु का। फुक्क उकी दुने दु का। अय्सा काल कथं थ्व स्वंगू दु का। अतीतयात छगू भाग दु, वर्तमानयात छगू भाग दु, अनागतयात छगू भाग दु। 12 वटा ले। 12 वटा ले दु। आः उकी झी दुहां वने मखु नि। थ्व लिपा वइबलय् जिं छगू दुने बांलाक स्यनाकना बी। थ्व अवस्था वल धाःसा पटिसमुप्पादया नं तसकं महत्त्वपूर्ण विषय का। हँ? आः झीत माःगु दु पटिसमुप्पादय् फुक्कं मखु, झीत माःगु छु ले? अतीत संस्कार व वर्तमानया संस्कार। मला, थ्व संस्कार, थ्व नं संस्कार खः, व नं संस्कार खः। खः। अय्सा थ्व वर्तमानया वइ। वर्तमान धाःसा थ्व थुगु जूनिया पति, थुगु जूनिया पति। अय्सा स्वल धाःसा, आः छम्हं थुइकेत। थ्व गुगु थ्व निगू दु अतीत का, थनंनिसें फुक्कं वर्तमान का, थनं उखे छु ले धाःबलय् थ्व अनागत, भविष्य का थ्व। मला, आः उके जिं छ्यने मखु, उके वने धुन ला यक्व हे दुने दुहां वने माली तिनि का। मला, आः झीत माःगु छु ले धाःसा संखार धइगु पति। अले पुण्याभिसंखार गु अविद्या, अज्ञानताया कारणं यानाः, मथूगु कारणं यानाः, छु मथू ले व नं दनि का। छु मथू? ला मथूगु कारणं यानाः वं संस्कार दय्की का। गय् यानाः संस्कार दय्की ले? छगू छछि प्रकारया संस्कार छु? पुण्याभिसंखार। वं छु याइ? धर्मकर्म याइ का। दान बी, शील पालन याइ, ला, बांलाः भिंगु ज्या याइ, अनं लिपा मांबौपिन्त सेवा तल याइ, मचाखाचापिन्त बांलाक स्वइ, ला, गथे तुं नये मखं, त्वने मखंपिन्त ग्वाहालि याइ, सहयोग बी, वृद्धाश्रम, बालाश्रम, अनाथ निवासय् दान ब्यूनाच्वनी, थ्व फुक्कं पुण्य। समाजया लोकया लागि हितकर जुइगु ज्या याइ, थःगु टोलया लागि ज्या याइ, माने विहारया लागि, मन्दिरया लागि थःम्हं फुचाःति दान बी, थ्व फुक्कं छु ले? पुण्य का। पुण्याभिसंखार धाःगु छु ले धायेबलय् पुण्य यायेगु, धर्म यायेगु धाःगु। पुण्याभिसंखार। छु? छगू छु पुण्य, छगू छु ले धर्म। अनं लिपा छगू छु कुशल धकाः धाइ। माने झी धर्म यायेगु, पुण्य यायेगु, कुशल यायेगु धकाः गुलि नं दान, शील, भावना कथं याइ। अनं लिपा पुण्याभिसंस्कारय् छु ले धायेबलय् 10 गू पुण्य दु ला, 10 पुण्यक्रिया धकाः दु, झी बिहारय् वइपिन्सं स्यू नि, 10 गू पुण्यक्रिया दु। अनं लिपा झी 10 पुण्य धकाः अलग हे दु का। 10 पुण्य धइगु छु, 10 गू पापयात त्याग यायेगु। हँ? अपुण्याभिसंस्कारय् छु ले, शरीरं याइगु पाप गुलि दु? स्वंगू। वचनं याइगु पाप गुलि दु? प्यंगू। अनं लिपा मनं याइगु पाप गुलि दु? स्वंगू। जम्मा गुलि दु? 10 गू। थुकियात छु धाइ? 10 अकुशल धाइ। आः थ्व न्ह्याबलें नं न्यनातःगु जुयाः जिं थ्व मच्वयागु, छाय्धाःसा शरीरं याइगु पाप कर्म छु? प्राणी हिंसा, खुया कायेगु, व्यभिचार। अनं लिपा वचनं याइगु पाप कर्म छु ले? झुठा खँ ल्हायेगु, चुगली खँ ल्हायेगु, अनं लिपा परुष वचन खँ ल्हायेगु, म्वाःमदुगु खँ ल्हायेगु। अनं लिपा मनं याइगु पाप कर्म छु ले? अविद्या, व्यापाद, मिथ्या दृष्टि। अविद्या धइगु छु ले? तसकं शक्तिशालीगु लोभ, तृष्णा। व्यापाद धइगु छु ले? क्रोध, रिस। अनं लिपा मिथ्या दृष्टि धकाः धइगु छु गलत धारणा। हँ? धायेबलय् अपुण्याभिसंस्कार 10 गू दु। हँ, शरीरं याइगु स्वंगू, वचनं याइगु प्यंगू, मनं याइगु प्यंगू। व नं झीसं स्वयेबलय् धकाः धायेबलय् अज्ञानताया कारणं यानाः, मखु, अज्ञानताया कारणं यानाः शरीरं नं न्ह्याबलें नं उयागु अकुशल कर्म यानाच्वनी, वचनद्वारा नं उयागु अकुशल कर्म यानाच्वनी, मनद्वारा नं उयागु अकुशल कर्म यानाच्वनी। अले थ्व 10 गूयात त्याग यायेगु धइगु छु ले धायेबलय् पुण्याभिसंस्कार। शरीरं याइगु पाप स्वंगूयात त्याग यायेगु, वचनं याइगु पाप प्यंगूयात त्याग यायेगु, मनं याइगु पाप स्वंगूयात त्याग यायेत ला पुण्याभिसंस्कार। हँ? अले 10 पुण्यक्रिया धकाः अलग हे दनि का। न 10 पुण्यक्रिया धकाः धइगु व्यवहारिक नं, मेगु अलग हे दनि का। उकी नं दु, दान, शील, भावना स्वंगू वनी। अनं लिपा छु ले, थःथितिपिन्त, मला, थपुलिपिन्त मान सम्मान तयेगु, गौरव तयेगु, गुरुपिन्त गौरव तयेगु, उयागु नं दु, सेवा तल यायेगु पति नं दु, ला, व्यवहारिक कथं दु पति का। अय्‌जुयाः थ्व फुक्कं पुण्याभिसंस्कार। आः थ्व पुण्याभिसंस्कार छपिन्सं स्वःबलय् ला थ्व ला जे ज्यू नि। हँ। मांबौपिन्त सेवा तल यायेगु मज्यू ला? जे हे ज्यू नि। मचाखाचायात स्वयेगु मज्यू ला? जे हे ज्यू नि। टोलयात, लोकयात, हरेक कथंयात हितकर सुखकर यायेगु ज्या मज्यू ला? जे हे ज्यू नि। ज्यू खः। धर्म नं यानाच्वंगु दु, दान बियाच्वंगु दु, मखु ला, पुण्य नं यानाच्वंगु दु। तर थ्व पुण्याभिसंस्कार, पुण्याभिसंस्कार खः, तर व पुण्याभिसंस्कार जूसां नं व पुण्याभिसंस्कारय् छु दु ले धायेबलय् थ्व स्वतँ दु का। छु दु थ्व? पुण्य ला पुण्य यानाच्वंगु खः, धर्म ला धर्म यानाच्वंगु, तर धर्म याःसां नं लोभ सहागतं धर्म यानाच्वन, द्वेष सहागतं धर्म यानाच्वन, मोह सहागतं धर्म यानाच्वन। अय्‌जूगु कारणं यानाः पुण्याभिसंस्कार जूसां नं थ्व पुण्याभिसंस्कारया कारणं यानाः दुःखं तरे जुइ मफु। थ्व ला दान ब्यू, तर व दान ब्यूबलय् छु दु? लोभ, द्वेष, मोह दु। शील पालन या, शील पालन याःसां लोभ, द्वेष, मोह दु। लोकयात, समाजयात बांलाक ज्या याइ, तर अन नं छु दु ले? थः टोल सुधार याये धकाः याइ, तर अन नं लोभ सहागत दु। मला, छुं न छुं थःत, मला, प्रतिलाभ मदय्‌कं वं टोलय् सुधार यायेत वं ज्या सुरु याइ हे मखु। कि नां माल वइत, कि प्रसिद्ध माल, कि दां माल, मला, कि कीर्ति माल, व मदय्‌कं ला वं ज्या याइ मखु। धायेबलय् ला पुण्य ज्या याःसां नं, भिंगु ज्या याःसां नं उकियात छु दु? लोभ दु। कि वं द्वेषं याइ। मेपिं नाप द्वेष यानाः जिं थुइत थथे यानाः क्यने धुनासे याना हे त्वःती धकाः द्वेषं तिनि व याइगु। कि लोभं याइ कि द्वेषं याइ। थ्व ला। अले थ्व लोभ द्वेष निगुलिं नं छु दु ले धायेबलय् मोह दु। थ्व मोह धइम्ह लोभय् नं दइ का। मोह प्लस तिनि लोभ दइ का। मोह प्लस तिनि द्वेष दइ का। अय्‌जुयाः मोह मरुगु लोभ नं दइ मखु, मोह मरुगु द्वेष नं दइ मखु का। थ्व द्वेष मोह धइगु झन हे खतरा नं ब्यंकेसं। थ्व ला, थ्व मोह धइगु हे अविद्या का। अविद्या, अज्ञानता। व अज्ञानताया कारणं यानाः जितः लोभ दया। अज्ञानताया कारणं यानाः द्वेष दया वइ। अय्‌जुयाः थ्व निम्हय्‌सित नं थ्व सम्बन्ध धायेबलय् ला पुण्यानि संखार, न्ह्यागु हे पुण्य याये रे, बिहारय् वयाः न्ह्याक्व पुण्य याये रे। व पुण्य यायेबलय् लोभ द्वेष दत धाःसा व पुण्य याःगुलिं दुःखं तरे जुइ फइ मखु। पुण्य ला पुण्य दइ, अले व पुण्यया प्रभावं, पुण्यया विपाकं वयात हाकनं हाकनं मनुष्य लोकय् जन्म कायेत थ्व पुण्यं ग्वाहालि जुइ, सुगतिगामी जुइत ग्वाहालि जुइ। सुगतिगामी धइगु गन? देवलोक, मला। वयागु थासय् जन्म काः वनेत वयात ग्वाहालि जुइ का। अय्‌जुयाः आः थुइका बिज्यायेगु का नि। पुण्यापि संखारं झीपिं निथाय् वनी का। छगू छु ले? मनुष्य लोक का। अले छगू छु? देवलोक। पुण्य यानाः झीत व निगू थासय् वने फु का। संसार दुःखं तरे जुइत पुण्यापि संखार ग्वाहालि जुइ मखु। पुण्यापि संखार मनुष्य लोकय् हाकनं हाकनं जन्म कायेत, देवलोक ग्वःगु दु, खुगू देवलोक दु, व खुगू देवलोकय् स्वर्गय् व वनेत पुण्य याःगुलिं, धर्म याःगुलिं ग्वाहालि जुइ। अनं लिपा अपुण्यापि संखार, अपुण्यापि संखार जुल धाःसा सिद्ध हे दुर्गति, दुर्गति, नर्क, प्रेत, असुर, तिर्यक। अपुण्यापि संखारं व थासय् वनी। अले अनिच्चापि संखार, अनिच्चापि संखार धइगु पति छु ले धकाः धायेबलय्, थ्व गुयागु पुण्य ले धकाः धायेबलय् ध्यान च्वनाः प्राप्त जुइगु पुण्य का थ्व। थ्व ध्यान, ध्यान। थ्व दान बियाः, शील बियाः मखु, ध्यान च्वनाः पुण्य याइत अनिच्चापि संखार। अले ध्यान च्वनाः पुण्य यायेबलय् इमित निगू दु का। छगू छु ले? रूप ध्यान। अले छगू छु ले? अरूप ध्यान। ल। अय्‌सा का। अनिच्चापि संस्कार निगू तरिकां झीसं सञ्चय याइ, छगू छु ले? रूप ध्यान, छगू छु? अरूप ध्यान। थ्व फुक्कं अनिच्चापि संस्कार धकाः। अले रूप ध्यानय् जु प्यगू दु का, प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान ला। थुकी ग्वःगू दु? प्यगू दु। प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ। अले थुकी नं प्यगू दु का। छु ले? आकासानञ्चायतन, विञ्ञाणञ्चायतन, आकिञ्चन्यायतन, नेवसंञ्ञा नासंञ्ञायतन। जिं छोटकरीं च्वयागु हे थ्व। आः स्वये बिज्याहुँ। थ्व फुक्कं अनिच्चापि संस्कार, मला, ध्यान च्वनाः थ्व छु ले? समथ ध्यान का। थुकियात छु धाइ? समथ ध्यान। ध्यान निगू दु, समथ ध्यान, रूप ध्यान, अरूप ध्यान। रूप ध्यानय् छु प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ। अरूप ध्यानय् छु आकासानञ्चायतन, विञ्ञाणञ्चायतन, आकिञ्चन्यायतन। च्वये माल दु। न्हूपिन्त जक मस्यू का। थ्व यक्व किताबय् दइ, अभिधर्मय् नं दइ, हँ। च्वयेबलय् यक्व टाइम वनी का। थ्व मालाः बिज्याहुँ, छपिन्त नं छगू अभ्यास नं दइ नि, हँ। अले थ्व, आः थ्व गुगु कि अनिच्चापि संखार धइगु पति थ्व कामावचर लोकय् च्वनाः, थ्व थन च्वनाः दक्वसित छुइगु पति पुण्य का। छाय्धाःसा थ्व ध्यानं प्राप्त जुइगु पुण्य का। दान बियाः शील पाले यानाः पाबय् जूगु पुण्य मखु। लोकयात हितकर सुखकर यानाः पाबय् जूगुपति पुण्य मखु। मला, थः ध्यान भावना यानाः थःगु चित्तयात एकाग्रता तयाः उकिं दयावइगु पुण्य। अय्‌जुयाः थ्व पुण्य मध्ये दक्वसिबें च्वय् पुण्य खः। बुझे जुल? अय्‌जुयाः झी धाइ नि, मला, साधारण कथं दान बियाः पुण्य याःसा का शीलं पुण्य याइगु तःधं जुइ। शील पाले यानाः पुण्य याःसा का भावना यानाः नं पुण्य याइगु तःधं। थ्व छगू छगू स्टेप का। तर गुलि गुलिसिया हाकनं थ्व नं छगू धायेमाः। भावना यानाः पुण्य तःधं जुइसा दान शील छाय् यायेगु? भावना जक याःसा गाः का। दान बी नं म्वाल, शील पाले नं याये म्वाल, ध्यान भावना जक याःसा गाः का धकाः बिचाः याइ। गुलि गुलि उया सोच दुपिं नं दु। उया सोच दुपिं गुलि गुलि ध्यानय् च्वंपिं झन दान बी हे मफइ। इमि ध्यान जक च्वनीगुपति पुण्य धकाः बिचाः याइ। अले दान बीगु नं म्वाल इमित। इमि ध्यान जक च्वनीगु। गुलि गुलि उयापिं दु नि, ध्यानय् लाःपिं मखु ला, दान बीगु मखु नि। व ध्यानय् कट्टर जूबलय् हे छगू। तर भावना ध्यानयात दान शील उलि तक उपकार जुइ धइगु व ध्यान साधकं मथुल ला व जू धइगु। थ्व ध्यानयात शील पालनय् उलि तक उपयोगी जुइ। थ्व ध्यानयात दान पारमिता, माने त्याग भावया उलि तक उकियात ग्वाहालि जुइ धइगु उकियात ख्याल तइ मखु। अले इमिगु लागि छु ले ध्यान जक तःधं धकाः बिचाः याइ। व थासय् वनेत ला थ्व पुलां वनेमानि का। मला, तर पुण्य हिसाबं जक क्यनातःगुपति का। पुण्य हिसाबं, छपिन्त थथे यानाः बिचाः या रे। 1 क्लास, 5 क्लास, 10 क्लास का। थुइकेत जक का। मला, थ्व स्वंगू मध्ये दक्वसिबें उच्चगु छु ले? 10 क्लास ने। अले 10 क्लास उच्चगु धकाः छकलं नं 10 क्लास हे वने ले? 10 क्लास दक्वसिबें तःधंपति दिसा। अले 10 क्लास तसकं बांलाःगु खः, तसकं ज्यूपति खः। थ्व 1 क्लास नं ज्या मखु, 5 क्लास नं ज्या मखु, थ्व 10 क्लास ज्या मखु धकाः उके यानाः जुइ ला? उया हे ज्या का थ्व नं। लेभलया हिसाबं भावना च्वय्‌या लेभल खः। अय्‌जुयाः दान बीगुपति न्हापांया लेभल, शील पालनया दोस्रोया लेभल, ध्यान भावनाया तेस्रोया लेभल खः। अले थ्व तसकं उच्चगु खः, थ्व हे बांलाःगु खः धकाः थ्व निगूयात काटे यानाः व छगू जक यानाच्वन धाःसा व छकलं नं 10 क्लास थें वने थें। व ला जुइ हे मखु नि। अले व नं थुइका बिज्याहुँ नि। हाकनं थ्व ध्यानय् तःधं खः धाल ला का, दान बी मखुत जि। छेँय् च्वनाः ध्यान जक च्वनाच्वंसा गाः का, छाय् बिहारय् वनाः भन्ते गुरुमांपिन्त दान बी। वं कमय् याःगु थः, चःति हय्‌काः मेहनत यानाः अन दान बी वनाच्वने माःगु। बिचाः वये फु नि, गलत तरिकां सोचे यानाः बिचाः वइ का। अय्‌जुयाः ध्यान भावना धइगु तःधंपति खः। फुक्कसित व थासय् छकलं वने फइ मखु। हला, वयापिन्त न्हापां दान बियाः निं पुण्य यायेगु, श्रद्धा दय्‌केगु, हला, उया उया लगे जुइ। अले दान बीगु बिस्तार बिस्तारं कतुया वल, अले वं शील पालन याये फया वइ। शीलय् श्रद्धा दया वइ, शील बांलाः वल, अले तिनि ध्यान भावनायात यक्व उपयोगी जुइ पारे। का व न्ह्यःने जू। गलत तरिकां थुइकी धकाः जक व क्यनागु का जिं। आः थ्व ध्यान तःधं धाल धाःसा मेगु फुक्कं छखे तयाबिल धाःसा बर्बादी जुल। हँ? अय्‌जुयाः समथ ध्यानय् रूप ध्यान प्यंगू दु, अरूप ध्यान प्यंगू दु। थ्व फुक्कं छु ले? थ्व नं संस्कार का। थ्व नं संस्कार। अले थुकिं थ्व रूप ध्यान, ध्यान प्राप्त यानाः मृत्यु जुयावन धाःसा स्वरोत ब्रह्मलोकय् जन्म काःवनी। गुलि दु? स्वरोत दु का ब्रह्मलोक। अनं लिपा थ्व गुगु अरूप ध्यान च्वन धाःसा चारोत ब्रह्मलोक दु का। आः थन स्व। मला, सुगति ग्वःगु दु? हँ? गुलि? सातवटा दु। 7, 16, 4। गुलि जुल? हँ? 27। हला? थ्व 27 छु ले धायेबलय् पुण्य, धर्म, कुशल, पुण्य याना, धर्म याना, कुशल याना, व थासय् वने फइपति। हला? गन? मनुष्यलोक, देवलोक, रूपावचर ब्रह्मलोक, अरूपावचर ब्रह्मलोक, व थासय् वने। अले व गुयागु पुण्य ले छगू पुण्याभिसंस्कार, छगू अपुण्याभिसंस्कार। अले आः थन झी थुइके माःगु छु ले धायेबलय् थ्व गुगु पुण्याभि अपुण्याभि आनेन्जाभि ध्यान भावना यानाः रूप ध्यानय् प्राप्त जूसां नं, अरूप ध्यान प्राप्त जूसां नं, थ्व ध्यानय् छु दनि ले धायेबलय् फुक्कं थ्व दनि। छु दु? लोभ, द्वेष, मोह दु का। लोभ, द्वेष, मोह सहितगु पुण्याभिसंस्कार याःगु जुयाः आनेन्जाभिसंस्कार याःगु कारणं यानाः इमिसं पुण्य याःसां, धर्म याःसां, कुशल याःसां नं इपिं लौकिक कथं जक इमित सुख प्राप्त जुइ, लोकोत्तर कथं दइ मखु। बुझे जुल? अय्‌जुयाः ध्यान जक च्वनाः नं मगात धकाः खँ दइ नि। ध्यान जक च्वनाः नं निर्वाणय् थ्यनी मखु धकाः खन नि। झी व्यवहारिक हिसाबं ध्यान च्वने लाय् तिनि दक्वसिबय् तःधं धकाः बिचाः वइ। तर ध्यान जक च्वनाः नं निर्वाणय् थ्यनी मखु। ध्यान च्वनाः आनेन्जाभिसंस्कार जक दइ। व आनेन्जाभिसंस्कारया कारणं यानाः रूपावचर ब्रह्मलोकय् वने फइ, अरूपावचर ब्रह्मलोकय् वने फइ। तर न्ह्यागु हे लोकय् वंसां नं व लोकय् उत्पन्न जूगु छुकिया कारणं हेतु दु, हेतु। थ्व फुक्कं छु ले संस्कार। आः सीका बिज्याहुँ, फुक्कं संस्कार। प्यंगू दुर्गति जन्म कायेत गुलि नं सञ्चय याःगु दु, व नं संस्कार। देवलोक खुगू दु, मनुष्यलोक छगू दु, सुगतिगामी न्हय्‌गू दु, व न्हय्‌गू लोकय् जन्म कायेत व गुलि नं याःगु खः, व नं संस्कार। अनं लिपा रूपावचर ब्रह्मलोक 16गू दु, 16गू ब्रह्मलोकय् जन्म कायेत व गुलि नं सञ्चय याःगु कर्म खः, व नं संस्कार। अरूपावचर ब्रह्मलोक प्यगू दु, अरूपावचर ब्रह्मलोकय् जन्म कायेत व गुलि नं सञ्चय याःगु ध्यान भावना यानाः सञ्चय याःगु गुलि नं कुशलता दु, व नं संस्कार। संस्कार। फुक्कं संस्कार। हला? आः नं छगू तये नि। आः फुक्कं संस्कार खः। आः फुक्कं संस्कारया धर्मतय्‌गु स्वभाव छु ले? फुक्क संस्कार धर्मतय्‌गु छु ले? सब्बे संखारा अनिच्चा। नला? खला? अनं लिपा छु? वयधम्मा संखारा। अनं लिपा छु? अनिच्चा वत। का बांलाक थुइका बिज्याहुँ, थ्व तसकं महत्त्वपूर्ण जुल। का आः थ्व वाक्य तयागु छाय् ले धायेबलय् पुण्याभिसंखारगतं देवलोकय् खुगू दु, खुगू देवलोकय् जन्म कायेत गुलि नं याःगु धर्म कर्म खः। मनुष्य लोकय् जन्म कायेत गुलि नं वं धर्म कर्म याःगु खः। व फुक्कं छु ले? संखार। अनं लिपा अपुण्याभिसंखार खँ हे मन्त। मला, आनेन्जाभिसंखार, रूपावचर ब्रह्मलोक 16गू दु, व 16गू रूपावचर ब्रह्मलोकय् जन्म कायेत वं गुलि नं ध्यान अभ्यास याःगु खः। व ध्यान अभ्यास यानाः गुलि नं सञ्चय याःगु खः, व नं फुक्कं संखार। अनं लिपा अरूपावचर ब्रह्मलोक प्यगू दु, अरूपावचर ब्रह्मलोकय् प्यगू थासय् जन्म कायेत ध्यान च्वनाः वं गुलि नं पुण्यकथं वं सञ्चय याःगु दु खः, व फुक्कं संखार। छु? संस्कार। मला? फुक्क हे छु ले? संस्कार। फुक्कं संस्कार। आः व फुक्क संस्कारया स्वभाव छु ले? सब्बे संखारा अनिच्चा। फुक्क संस्कार धर्म अनित्य। अय्‌सा मनुष्य लोकय् जन्म कायेत सञ्चय याःगु संस्कार नं अनित्य। देवलोकय् जन्म कायेत गुलि नं पुण्य याःसां, धर्म याःसां व संस्कार व नं अनित्य। अनं लिपा रूपावचर ब्रह्मलोकय् जन्म कायेत ध्यान च्वनाः गुलि नं सञ्चय याःगु खः, व नं अनित्य। अरूपावचर ब्रह्मलोकय् जन्म कायेत गुलि नं अरूप ध्यान च्वनाः सञ्चय याःगु संस्कार खः, व नं अनित्य। फुक्क संस्कार धर्म अनित्य। वय धम्मा संखारा, व फुक्क संस्कार धर्म वय विनाश जुया वनी तिनि। अनिच्चा बत संखारा, ला, सुगति न्हय्‌गुलि, रूप ब्रह्मलोक 16 गुलि, अरूप ब्रह्मलोक प्यगुलि, गुलि नं याःगु पति संस्कार धर्म वत एकान्तकथं अनिच्चा अनित्य। थथे नं म्वाः, थ्व स्वंगू हे दइ। लोभ, द्वेष, मोह दइ। धायेबलय् ला, ध्यान च्वनीपिं, ध्यान च्वनाः ध्यान लाःपिन्त ला लोभ द्वेष दःसा, दान बीपिंके मदइ ला? उलिमछि चित्त शुद्ध यानाः ध्यान भावना याइपिं, मला, प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान आदि ध्यान लाःबी जूपिं, अरूप ध्यान लाःबीपिंके ला लोभ द्वेष दःसा झी अन साधारण कथं दान बी। भोजन दान बी, जलपान दान बी, वस्त्र दान बी, थन बिहारीत छु छु माःगु दान बी, अन चीवर दान बी, अष्टपरिष्कार दान बी, कठिन चीवर दान बी, फुक्कं दान बी, महापरित्त दान बी, कठिन हे, तर व न्ह्यागु हे याःसां नं लोभ, द्वेष, मोह सम्बन्ध जुयाच्वन धाःसा पुण्याभिसंखार दइ। लोकोत्तर पुण्यलय् लाः वनी मखु का। अब व माने झी थुके तिनि लाइ का। आः थ्व तरिकां पुण्य संस्कार बने यात धाःसा व अनुसार हे विपाक वइ। अले व विपाक याना वल धाःसा झी गय् यानाः निर्वाणय् थ्यनी? पुण्य यानातःगु तरिका हे अथे, धर्म यानातःगु तरिका हे अथे, दान बियातःगु तरिका हे अथे, शील पालन यानातःगु तरिका हे अथे, ध्यान च्वनाच्वंगु तरिका हे अथे। उकिं उखे वने फइ हे मखु। तरिका चेन्ज याये माल। दान ब्यू मखु, दान ब्यू तरिका चेन्ज याये माल। दान ब्यू तरिका धकाः धाःसा हाकनं व वस्तु तरिका मखु, चित्त सन्तान तरिका परिवर्तन जुइ। गुयागु चेतना तयाः पुण्य यायेमाः धयागु पति व थासय् वने मानि। का झी अन वने मानि, बिस्तारं वने, लात मला, कि मला नं। का छगू तरिका थ्व हे संखार। का थ्व गुलि थुइकेगु दु ला, संखार धकाः धयागु तसकं गम्भीर रूपति शब्द थ्व। थ्व थुलि ला फुक्क बुद्ध धर्मय् थुइ। थ्व छगू शब्द भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्म फुक्क थुइकेत लँ चूलाइगु। थ्व छगुलिं जक झीसं धर्मय् दुने दुहां वंसां गाः। अले मेगु फुक्क दुहां वइ। फुक्क धर्मत मेगु दुहां वइ। न्ह्याइपुसे ला। का आः सूत्रया आधारं झी वने धुन। आः झी अभिधर्मया आधारं नं छकः दुहां वने संखारयात। थ्व अभिधर्मया आधारं दुहां वनेबलय् यक्व हे दु का। भचा गम्भीर हे वने मानि। अभिधर्मय् अभिधर्मय् पञ्चस्कन्धयात विभाजन यायेबलय् नं रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान। आः थ्व पञ्चस्कन्ध जुल, पञ्चस्कन्धयात झी अभिधर्म कथं ब्वःबिल। रूप गुलि दु? 28 दु। वेदना छगू, संज्ञा छगू। ला। आः संखार गुलि दु ले धायेबलय् 50 वटा दु। थ्व फुक्कयात छु धाइ? चैतसिक धाइ का। चैतसिक जम्मा गुलि जुल? 52 वटा। अभिधर्म कथं। अनं लिपा आः संखार गुलि? 50 वटा दु का। चैतसिक 52 वटा दु, चैतसिक 52 वटा, वेदना संज्ञा निगू बाहेक ज्यात धाःसा व न्हापा वन नि, व निगू वने धुन ला, अले 52 वटा निगू वने धुन ला, 50 वटा बाकी दनि। थ्व 50 वटायात छु धाइ? संखार कथं काइ। बुझे जुल? अनं लिपा आः विज्ञान ला झीत मवःनि, अनं लिपा विज्ञान वइतिनि, विज्ञान गुलि दु? 89 वटा वा 121 वटा दु। थ्व अभिधर्म कथं। आः झीत माःगु छु ले? संखार जक नि। मला? मला? आः झीत माःगु संखार जक। मला? आः संखार धकाः धाःबलय् छु ले? वेदना संज्ञा बाहेक। मेगु 50 वटा बाकी दनि। अब 50 वटा छु ले? अकुशल गुलि दु? 12 मखु, 14 वटा दु। चैतसिकय्, चित्तय् जक 12 वटा। अनं लिपा अन्य समान। अन्य समान 13 वटा दु, 13 वटा व वेदना संज्ञा निगू वने धुन ला गुलि? 11 वटा। जिं छोटकरीं कने। अनं लिपा सोभन। सोभन चैतसिक गुलि दु? 25 वटा दु। गुलि जुल स्वःसा? 50 वटा जुल। मला? थ्व 50 वटायात हे संस्कार धकाः काइ। अभिधर्म हिसाबं। थ्व छोटकरीं जक क्यनागु दु। छाय्‌धाःसा झीत अभिधर्मय् दुने फुक्कं दुहां वने म्वाःनि। अभिधर्म अलगै क्लास दु जुयाः, मला, आः वइ शनिबार अभिधर्म क्लास दनि झीत। हला, अय्‌जुयाः उबलय् तिनि झीत विस्तृत रूपं सय्‌की। आः थुके झीत म्वाःनि, आःयात छु ले? संखार धकाः धइगु अभिधर्म कथं छु ले धायेबलय् अकुशल चैतसिक 14 वटा दु। मोह, अहिरिक, अनोत्तप्प, उद्धच्च, लोभ, दिट्ठि, मान, दोष, इच्छा, मत्सर्य, कुक्कुच्च, थीनमिद्ध, विचिकिच्छा धकाः 14 वटा दु। व 14 वटा फुक्कं छु ले? संस्कार बने जुइगु पति चैतसिक दु। अनं लिपा अन्य समान 13 वटा दु। 13 वटा वेदना संज्ञा नं थुके दुने दु। अले व निगू अलगै झी छलफल याये धुन जुयाः थन 11 वटा जक कयागु। बुझे जुल? अले थ्व अन्य समान नं निगू दु, छगू छु ले? सब्बचित्त साधारण। सब्बचित्त साधारण, अले छगू छु प्रकीर्ण धकाः दु। सब्बचित्त साधारण 6, प्रकीर्ण 7, प्रकीर्णक 6। अले सब्बचित्त साधारणलय् निगू वने धुंकल का छु, वेदना संज्ञा निगूलय् थ्व गन जुल ले? गुलि जुइ? 5। बुझे जु? अय्‌सा अन्य समान 13 वटा दःसां नं संस्कार धर्मयात 11 वटा जक जुइ का। अनं लिपा सोभन चैतसिक यक्व तरिकां ब्वथलाइ व, व्याख्या जिं यानाच्वने मखु, छगू छु ले धायेबलय् सोभन साधारण, सोभन साधारण धकाः छगू दु। सोभन साधारण 19 वटा दु का। विरति तीन वटा दु का। अप्पमञ्ञा दुई दु का। अनं लिपा पञ्ञा एक दु का। जम्मा गुलि? 25 का। थ्व अभिधर्मय् झी ब्वंके मानि, आःयात थ्व फुक्कं म्वाःनि। अय्‌सा अभिधर्मकथं संस्कार धकाः धाःगु पति छु ले धायेबलय् थन स्वंगू तरिकाया चैतसिकया संस्कार दु का। छगू छु ले अकुशल। न्हाचः झी अपुण्याभिसंस्कार धाःगु फुक्कं थुके लाः वइ का। मला, अपुण्याभिसंस्कार धाःगु छु अकुशल थुके लाः वइ का। अनं लिपा शोभन धकाः धाःगु पति छु ले पुण्याभिसंस्कारय् लाः वइ का। फुक्कं पुण्याभिसंस्कारय् लाः वइ का। अनंगुलिं 25 वटा दु का। मला, व 25 वटा व चैतसिक सम्पन्न जुयाः अले कर्म बने जुइ का। अनं लिपा अन्य समान 13 वटा दु, छगू सब्बचित्त साधारण धकाः दु, फुक्क चित्त नाप सम्प्रयुक्त जुयाः कुशल अकुशल बने याइम्ह का। हो। थ्व न्हय्म्ह कुशलयात नं सपोर्ट याइम्ह, अकुशलयात नं सपोर्ट याइम्ह का। अय्‌जूगुलिं सब्बचित्त साधारण फुक्क चित्तया नाप दुम्ह का। थ्व निगूयात नं सपोर्ट याइम्ह। कुशल अकुशलत नं याइम्ह, शोभनत नं याइम्ह। अले प्रकीर्णक धइम्ह गुयाम्ह ले धायेबलय् व भतिचा पाः का। व गुयाम्ह ले धायेबलय् सोचबुझ यानाः मालामाला थःत मिले जुजूपिं नाप सम्बन्ध जुइम्ह का। थ्व भचा चलाखम्ह पति का। हला? मिले जुजूपिं फुक्कं पासा याइ मखु, थःत मिले जू ला, मजू ला, ख्वाः स्वयाः, खँ स्वयाः, व्यवहार स्वयाः तिनि संगत याइ मखु। प्रकीर्णक धइम्ह। सब्बचित्त धइम्ह उयाम्ह मखु, जीम्ह, मजीम्ह, बांलाइम्ह, बांमलाइम्ह, फुक्कसित नाप नं पासा दु। उयाम्ह पति का। धायेत उलि ठीक नि। सब्बचित्त साधारण धइम्ह उयाम्ह जुल, उइत बांलाः बांमलाः ज्यू मज्यू भेद मरु, फुक्कसित नाप पासा जुइम्ह पति। प्रकीर्णक धइम्ह उयाम्ह पति मखु, थःत मिले जुजूपिं नाप सम्बन्ध जुइम्ह का। प्रकीर्णक धइम्ह। अय्‌जुयाः थ्व 13 वटा छु ले धायेबलय् अकुशलय् नं दयेफु, कुशलय् नं दयेफु। थ्व निगुलिं नं दइपुइकीपिं। तर थुपिं निम्ह गुबलें नं मिले जुइपिं मखु। थ्व व थ्व व, थ्व पूर्व पश्चिम थें। इपिं निम्ह गुबलें मिले जुइ मखु। अथे नं उत्तर दक्षिण थें निखिक। कुशल अकुशल धइगु, कुशलय् गुबलें नं अकुशल दइ मखु, अकुशलय् गुबलें नं कुशल दइ मखु। व ला झीत साधारण कथं थुइके फु नि। मला? तर अन्य समान छु ले कुशलय् नं दइम्ह, अकुशलय् नं दइम्ह। निम्हय्‌सित नं सपोर्ट याइम्ह थ्व अन्य समान। गुलि जक थुइका बिज्याहुँ का। अय्‌सा संस्कार अभिधर्मकथं संस्कार धर्म गुलि दु? 50 वटा दु। न्हाचः ला स्वंगू जक। पुण्याभि, अपुण्याभि, आणिज्जाभि। अले व 50 वटा थ्व दःसा नं थ्व 50 वटा व स्वंगुलिइ लाः वइ। पुण्याभि, अपुण्याभि, आणिज्जाभि हे लाः वइ। थ्व 50 वटा अय्‌नं विभाजन जुया वनी। उलि जक थुइका बिज्याहुँ है। चैतसिक थ्व फुक्क। चित्त मखु। अभिधर्मकथं नं वन धुन, पटिसमुप्पादकथं नं झी वने धुन ला। हला? आः स्कन्धकथं दुहां वये नि। माःगु अन नि झीत ला। का झी उलिमछि चाचा चाचा हिला वइगु पति संस्कार स्कन्धय् दुहां वयेत। नकतिनि दुहां वयेत। टाइम नवना। या संस्कार स्कन्ध है। झी सूत्रया आधारय् वने धुन, अभिधर्मया आधारय् वने धुन। आः पञ्चस्कन्धय् दुगु संस्कार स्कन्ध। हला? संस्कार स्कन्धय् झी आः दुहां वने। थ्व संस्कार स्कन्धय् दुहां वनेगु छुकिया आधारय् झी वनेगु ले? सतिपट्ठान सुत्तया आधारं। मला? न्हाचःयापट्टि संखार धइपट्टि विभिन्न थासय् विभिन्न तरिकां विभिन्न अर्थं छ्यलातःगु जुल संखार धइगु शब्दयात। आः थ्व संखार स्कन्ध झी सतिपट्ठानय् धम्मानुपस्सनालय् दुने दुपट्टि स्कन्ध पर्वय् उके दुने दुपट्टि थ्व। न्हाचः कन्हय् फुक्कं पिने पिनेयापट्टि झी वनाच्वनापट्टि। मला। आः झी थ्व संखार स्कन्ध उखुन्हु थें झीसं थ्व थुइकेमाः। ला, संखार स्कन्ध छगू दु, संस्कार, संखार धकाः दइ, संखार उपादान धकाः दु। न्हाचःया फुक्क झीत ज्ञान कायेत जक। आः ध्यान अभ्यास याइपिन्त प्र्याक्टिकल कथं गु अभ्यासय् वनेत आः झीत माःपट्टि। थ्व ला ध्यान भावनाय् लगे जुइपिन्त आः तसकं महत्त्वपूर्ण जूवनी। संखार स्कन्ध व संखार उपादान धइगु यक्व हे पाः का। संखार स्कन्ध व संखार उपादान धइगु यक्व हे पाः। आः थुलि निं जिं थुइके थ्व साइड ला, जिं थन प्यंगू साइड जिं आः छपिन्त उखुन्हु थें यानाबी, अले तसकं थुइकेत अःपु का। छगू छु ले धायेबलय् संखार स्कन्ध। छगू छु ले धायेबलय् संखार उपादान। अले छगू छु ले धकाः धायेबलय् संखार समुदय। अले छगू छु ले धकाः धायेबलय् संखार निरोध। थथे यानाः वनेबलय् छपिन्त एकदम क्लियर जुइ का। ला? दकसिबय् न्हापां संखार स्कन्ध थुइके माल। आः संखार स्कन्ध थुगु थुगु थासय् च्वं नि, थ्व ब्लकय् दुपट्टि संखार स्कन्ध थुइकेत न्हाचः झीसं गुलि नं ब्वनु वा छलफल यानु थ्व फुक्कं संखार स्कन्धय् लाः वइ। छु ले संखार स्कन्ध धकाः धइपट्टि संखार, मला, संखार धकाः धइपट्टि अभिधर्म कथं ग्वःगु धइगु 50 वटा, है, 50 वटा। अनं लिपा मेगुपट्टि छु ले संखार धकाः धइपट्टि स्वंगू दु, ला? पुण्याभिसंखार, अपुण्याभिसंखार, पुण्याभिसंखार, अपुण्याभिसंखार, आनिञ्जाभिसंखार। होला। छगू थ्व जुल, छगू थ्व जुल का। थ्व छु ले अभिधर्म कथं वन, थ्व छगू झी पटिसम्पाद कथं वन का। अले मेगु छगू नं हानं संस्कार दनि, व छु ले धकाः धायेबलय् थुके वने न्ह्यः थ्व वनेमा। काय संखार, वची संखार, मनो संखार। दु ला? स्यू ला? स्वये माः ला? न्हून्हूपिं दु? माः? काय संखार, वची संखार, मनो संखार। मनो संखार। संखार स्कन्धयात वनाच्वंगु। 30 ला वने धुंकल नि। थ्व छु ले अभिधर्म कथं थ्व छु? चैतसिक। ना, थ्व चैतसिक अभिधर्म कथं जुल। थ्व पटिसम्पाद कथं जुल। अले थ्व छु ले धायेबलय् कर्म कथं जुल थ्व। थ्व चैतसिक धइगु अभिधर्म कथं जुल, थ्व पटिसम्पाद कथं जुल, थ्व कर्म कथं जुल। काय कर्म, वची कर्म, मनोकर्म। अले उकेत छु धाइ ले धायेबलय् काय संस्कार, वची संस्कार, मनो संस्कार, यो कर्म का। कर्म हिसाबं जुल का। ला? आः गुलिं नं थ्व संस्कार स्कन्ध धकाः धाःगु पति, मला, थ्व संस्कार स्कन्ध धयागु सुइके दइगु पति ले? थुइके दइगु पति, थ्व सु? जि धइम्हय्‌सिके दइगु पति, मला। थुइके दइगु पति का। गथे कि रूप झी खँ ल्हायेधुन, 28 वटा रूप नं थुके दु, वेदना नं दु, संज्ञाया बारे झी खँ ल्हायेधुन, व थें तुं हे संस्कार नं फुक्कं थन हे दु का। ला थ्व गुलि नं संस्कार दु का थ्व। अले थ्व गुलि नं दुगु संस्कारत थ्व उत्पन्न जुयाच्वनी, बांलाक न्यनाबिज्याहुँ। आः तसकं थ्व ध्यान च्वनेत तसकं महत्त्वपूर्ण, थ्व प्र्याक्टिकल साइडय् वनेमाःगु पति थ्व। न्हाचःयागु पति ला झी ज्ञान कायेत जक खः। आः थ्व ध्यान यायेत माःगु पति। गुलि नं थ्व संस्कारत धयागु पति रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान, थ्व न्यागू धर्मत गबलय् तक झीपिं जीवमान जुयाच्वनी, म्वानाच्वनी, उबलय् तक थ्व न्यागू धर्म दया हे च्वनी। सुइके ले दइ थ्व? मिजं जूसां दइ, मिसा जूसां दइ, भन्तेपिं जूसां दइ, गुरुमांपिं जूसां दइ, प्रव्रजित जूसां दइ, गृहस्थीपिं जूसां दइ, उथें तुं हे ध्यान लाःपिं जूसां दइ, मार्गफलय् थ्यंसां दइ, अरहन्त जूसां दइ, प्रत्येक बुद्ध जूसां दइ, सम्मा सम्बुद्ध जूसां नं थ्व न्यागू स्कन्ध ला लोके न्यंकन गुलि नं थ्व 31 भुवन दु, मला। थ्व 31 भुवनय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिन्त थ्व स्कन्ध न्यागू समान। बुझे जुल? दक्वसिया न्हापा वने थुइ। स्कन्ध समान। बुझे जुल? वने धाःसा व मत लाय् मला, थ्व संस्कार नां तुले पञ्चस्कन्ध निगू तरिकां विभाजन जुइ। छगू छु ले? नामस्कन्ध, छगू रूपस्कन्ध। मला, थ्व पाठय् निं थुइकेत सः। थ्व जि धइम्ह व्यक्ति, मां, बाः, न्ह्याम्ह धरेमा, थ्व धइम्ह छु ले? नामस्कन्ध, रूपस्कन्ध, नामरूप धर्म। अले नामस्कन्ध, रूपस्कन्ध 28 वटा दु हे जुल। मला, थ्व 28 वटा रूप दु। तर 28 वटा रूपय् नं छगू शरीरय् 27 वटा जक रूप दइ का। अभिधर्म ब्वनीबलय् व नं सिया वइ छपिन्सं। छगू शरीरय् 28 वटा रूप दइ मखु, 27 वटा जक रूप दइ। छाय् ले धायेबलय् थ्व रूपय् दु 28 वटा जुयाच्वंगु छु ले? स्त्री रूप, पुरुष रूप धकाः दु का। अले छगू हे शरीरय् स्त्री रूप, पुरुष रूप ला दइ मखु। छगू शरीरय् स्त्री रूपया जुल धाःसा व रूपय् नं 27 वटा दइ, पुरुषया जुल धाःसा स्त्री रूप दइ मखु, अय्‌जुयाः थ्व 27 जुइ का। छगू शरीरया हिसाबं काल धाःसा। रूप फुक्कं 28 वटा दु का, छगू शरीरय् काल धाःसा रूप 27 वटा जुइ। छाय्‌धाःसा पुरुष मिजंम्ह जूसा स्त्री रूप उके दइ मखु, मिसाम्ह जूसा पुरुष रूप उके दइ मखु। है, अब मेगु हे खँ तिनि। अले थ्व रूप फुक्कसिके दइ दु। अले थ्व 28 वटा रूप, शीलवान जूसां मजूसां थ्व 28 रूप दइ कि मदइ? धर्म याःसां मयाःसां थ्व 28 रूप दइ कि मदइ? मिजंम्ह जुल धाःसा व मिजंम्हय्‌सिके पुरुष रूप दइ कि मदइ? अले स्त्री मिसाम्ह जुल धाःसा स्त्री रूप दइ कि मदइ? व धर्म याः मयाः, पुण्य याः मयाः, शीलवान जू मजू खँ हे मदु नि। थ्व रूप फुक्कं उके दइ हे दइ का। अनं लिपा ध्यान च्वंसां मच्वंसां, मार्गफलय् थ्यंसां मथ्यंसां, बुद्ध जूसां मजूसां थ्व 28 रूप दइ कि मदइ? दइ। अय्‌सा रूप फुक्कसित समान। अनं लिपा वेदना संज्ञा ले। वेदना संज्ञा नं समान। फुक्कसिके दइ। बुझे जु? फुक्कसिके नं दइ थ्व। अय्‌सा पञ्चस्कन्ध धकाः धयागु पति म्वानाच्वंतले, जीवमान जुयाच्वंतले व पञ्चस्कन्ध थ्व न्यागू दयाच्वनी। नामधर्म नं दयाच्वनी, रूपधर्म नं दयाच्वनी। नामधर्मय् ग्वःगु दु, प्यंगू दु नि ला, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान दयाच्वनी, रूपधर्म नं फुक्कं दयाच्वनी। अय्‌सा व फुक्कं समान। समान नि। थ्व फुक्कं समान का। हँ? आः समस्या थ्व ले, थुकथं भाग। उकथं भाग समान, माने, छुं हे खँ मदु का झीत। खँ वइ गन ले धकाः धायेबलय् संसार चक्र चले जुइ थ्व भाग हो। अनं लिपा ध्यान च्वनीपिं विपश्यना यायेमाःगु थ्व भाग हे का बांलाक। थ्व का मेन थुइकेमाः। छुकियात थुइकेमाः ले धकाः धायेबलय् संखार उपादान, उपादानयात थुइकेमाः। मेन खँ ला थ्व नि। उपादान धकाः धाःगु छु ले? आसक्ति जुइगु। छु? तासय् जुइगु। भुलय् जुइगु। मला, प्यपुनेगु। उपादान धइगु छु ले? प्यपुनेगु। आः थन स्व बांलाक। उपादान धइगु बांलाक थुइकादिसँ है। थ्व खँ मखु का, थ्व ला फुक्कसिके दइ हे खः नि। समस्या थन का। छु समस्या ले धकाः धायेबलय् गुम्ह धर्म मथूम्ह ला, ध्यानय् लगे मजूम्ह, माना, व व्यक्तिं नं छु ले धायेबलय् वइत, थन वइतिनि संखार समुदय। है, संखार समुदयलय् छु दु धाःसा न्यागू धर्म दु का। अतीत भवं वःपति, अतीत भवं वःपति अविज्जा दु का। अनं लिपा तण्हा दु का। अनं लिपा कर्म दु का। अनं लिपा छु ले धायेबलय् स्पर्श दु का। अनं लिपा संखार सन्तति दु का। थ्व संखार समुदय ला, संखार उत्पन्न जुइत हेतु, संखार हेतु धकाः न्हाचः धयानि ला, संखार अथें दयावइ मखु, संखार दयावयेत अतीत भव, अतीत भव धइगु न्हापांया जूनिनिसें वःपति अविद्या, व अविद्याया कारणं यानाः थ्व फुक्क संस्कार बने जुयाच्वं। अले छगू छु ले तण्हा, तृष्णाया कारणं यानाः, लोभया कारणं यानाः संस्कार बने जुयाच्वं। अनं लिपा छु ले कर्मया कारणं यानाः थ्व फुक्क संस्कार बने जुयाच्वं। अनं लिपा स्पर्शया कारणं यानाः थ्व संस्कार बने जुयाच्वं। अले संखार सन्तति धइगु छु ले संस्कार अटुट रूपं प्रवर्तन जुयावनाच्वंगु कारणं यानाः थ्व दयाच्वंगु का। होला? थ्व संखार सन्तति धइगु च्वय्‌या प्यगुया कारणं यानाः निरन्तर रूपं न्ह्यानावनाच्वंगु जुल। आः माःगु छु ले धकाः धायेबलय् थन उपादानयात थुइकेत सः। गुगु संखार थ्व खः, बांलाक न्यनादिसँ, संखार थ्व खः। थ्व संखार झी सकसित नं समान। भेदभाव छुं मरु। न जाति भेद दु, न कुल भेद दु, न स्त्री पुरुष भेद दु, न सःस्यू सःमस्यू, धनी गरिब या छुं हे भेद मरु, फुक्कसित समान। फुक्कसिके दुगु थ्व दुपति खः। तर धर्मया अज्ञानताया कारणं यानाः छु ले अतीत भवं वःपति दु अविद्या। अविद्या धइगु छु अज्ञानता। थ्व अज्ञानताया कारणं यानाः वं छु याइ ले धकाः धायेबलय् स्वतः हेतुफलवादी कथं हे उत्पन्न स्थिति भंग जुयावनाच्वंगु धर्मता खः थ्व चैतसिक 50 वटा। थ्व 50 वटाया स्वभाव छु ले? उत्पाद स्थिति भंग। थ्व 50 वटा चैतसिकया संस्कार धर्म उत्पाद स्थिति भंग। अले छगू छु ले धायेबलय् थ्व 50 वटा संस्कार धर्मया स्वभाव छु ले? अनित्य, दुःख, अनात्म। थ्व फुक्क हे छु 50 वटा चैतसिक संस्कार धर्मया स्वभाव छु ले? उत्पन्न जुइगु स्वभाव दु, स्थिति जुइगु स्वभाव दु, भंग जुइगु स्वभाव दु। उथें तुं अनित्य जुइगु स्वभाव दु, दुःख जुइगु स्वभाव दु, अनात्म जुइगु स्वभाव दु। थ्व संखारया दुने उयाःगु पति का। व धर्मतय् स्वभाव दु। फुक्क न्हाचः झी गाथा ब्वनागु फुक्कं थुके दु। वय धम्मा संखारा, फुक्क संस्कार धर्म वय जुइ। अनिच्चा वत संखारा, फुक्क संस्कार धर्म अनित्य जुइ। उप्पाद्द वय धम्मिनो, उत्पन्न जुइगु फुक्कं विनाश जुयावनी। फुक्क व धर्मतय् स्वभाव। मखु ला? अनं लिपा गुगु पटिसम्पादं क्यं दु, पुण्यापि संखार यासा, अपुण्यापि संखार यासा, आनेचापि संस्कार यासा नं, दान बिया, शील पाले याना पुण्य यासा, ध्यान भावना याना पुण्य यासा, थ्व फुक्क संस्कारया स्वभाव छु ले? उप्पाद, थिति, भंग, अनित्य, दुःख, अनात्म। बुझे जुल? अनं लिपा काय संखार, वची संखार, मनो संखार, अथे वसा काय कर्म, वची कर्म, मनो कर्म, शरीरं कर्म यानाच्वनी, वचनं कर्म यानाच्वनी, मनं कर्म यानाच्वनी, गुलिं नं कर्म याःसां नं व नं छु ले? उप्पाद, थिति, भंग, अनित्य, दुःख, अनात्म। धायेबलय् ला संस्कार स्कन्धया स्वभाव थ्व खः। तर हे, संस्कार धर्मया स्वभाव थथे खःसा नं अतीत भवं वःगु अविद्या दु। थ्व अविद्या आः वर्तमानय् नं थःगु चित्तसन्तानय् दु। व अविद्याया कारणं यानाः, व अज्ञानताया कारणं यानाः। छु अज्ञानताया कारणं ले? संस्कार धर्म अनित्य दुःख अनात्म खः धकाः मसिया। संस्कार धर्म उप्पाद थिति भंग खः धकाः मसिया। थ्व ला थ्व मसिया। व अज्ञानताया कारणं यानाः छु जुइ ले? वं छु याइ? तृष्णा नं, अज्ञानताया कारणं तृष्णा नं वं छुकियात ज्वनी ले? चैतसिक भव 50 वटा दु, व संस्कारयात वं ज्वनी। पटिसम्पादय् दु, पुण्यापि संखार, आनेचापि संखार, अपुण्यापि संखार, व संस्कारयात वं ज्वनी। कर्म कथं दु, काय कर्म यानाच्वंगु दु, वची कर्म यानाच्वंगु दु, मनो कर्म यानाच्वंगु दु, व संस्कारयात ज्वनी। गय् यानाः ज्वनी ले? थन उपादानय् वइका। गय् यानाः ज्वनी? व फुक्क संस्कार जि खः। व संस्कार फुक्क जिगु खः। व फुक्क संस्कार जिगु आत्मा खः धकाः वं छु याइ ले? आसक्ति जुइ, तासय् जुइ, भुलय् जुइ, प्यपुनी। हला, थ्व थुके ज्वनीगु। थःगु चित्त सन्तानय् उत्पन्न जुइगु गुलि नं संस्कार धर्मत वं छु याइ ले? जि, जि, जिगु, जिगु, जितः, जितः, जिगु आत्मा धकाः वं ज्वनी। अकुशल याइपिन्सं अकुशलय् हे ज्यू, ज्यू धकाः अकुशल ज्वनी। प्राणी हिंसालय् लगे याइपिं प्राणी हिंसालय् लगे ज्यू धकाः ज्वनी। खुया काइपिं खुया काये ज्यू, लुटय् याना काइपिं लुटय् याना काये ज्यू, भ्रष्टाचार याइपिं भ्रष्टाचार याये ज्यू, व ज्यू, ज्यू, जिगु, जिगु, जितः माः, माः धकाः वं आसक्ति जुयाः उके तासय् जुइ, उलय् उके भुलय् जुइ। थुल तसकं बांलाः नि, बांलाः नि। अनं लिपा माला गुके व्यभिचारय् जीवन हनीपिं व्यभिचारय् ज्यू, ज्यू, ज्यू धकाः उके जुइ। मखु खँ ल्हाइपिं, झुठा खँ ल्हाइपिं, चुकुलि खँ ल्हाइपिं, व नं ज्यू, ज्यू धकाः ज्वनी। अय्‌जुयाः अपुण्याभि संखारय् नं जि, जिगु, जिगु आत्मा धकाः ज्वनी। पुण्याभि संखारय् नं दान बीगु, शील पालन याइगु, बांलाः भिंगु ज्या ला याइ, याःसां नं छु ले? उके आसक्ति जुइ, उके भुलय् जुइ, उके प्यपुनी। व नं जि, जिगु, जिगु आत्मा धकाः अन नं ज्वनी। अनं लिपा काय संखार, वची संखार, मनो संखार कथं नं ज्वनी। शरीरं याइगु ज्याया प्रति आसक्ति जुइ, वचनं खँ ल्हाइगु प्रति आसक्ति जुइ। अनं लिपा मनोद्वारा कथं झीसं गुलि नं सोचे अतीत, वर्तमान, भविष्य उकेत नं ज्यू, जिगु, जितः धकाः उत नं ज्वनी। थनयु खँ हे मखु नि। थ्व ला अथें दु हे चिज नि। हेतुफलवादी उत्पन्न जुइ, हेतुफलवादी मतलब सिबि। थनयु स्वभाव हे व नि। छु धाःगु थन? हेतु दत्तलि, प्रत्यय दत्तलि, कारण दत्तलि, उकेयु अस्तित्व जुयाच्वनी संस्कार। ना, संस्कार अस्तित्व। थ्व यःसां मयःसां, स्वःसां मस्वःसां, थूसां मथूसां, माने थुकी धर्मता ला थथे प्रवर्तन जुया हे जुइ। थ्व संसारयु रीत का, धर्मतयु रीत का थ्व। माने छपिन्त थुइमा मथुइमा थ्व च्या जुया हे जुइ। सय्‌केम्ह मसय्‌केम्ह थ्व ज्या जुयाच्वनी। समस्या थन मखु, समस्या थन का। छु समस्या ले? फुक्क संस्कार धर्म हेतुं उत्पन्न जुयाच्वंगु, फुक्क संस्कार धर्म प्रत्यय संलग्न जुया, कारण संलग्न जुया उत्पन्न जुयाच्वंगु हेतु कारण प्रत्यय निरुद्ध जुइसाथं फुक्कं निरुद्ध जुइगु धर्म। फुक्क संस्कार धर्म उपाद जुइगु स्वभाव दु, थिति जुइगु स्वभाव दु, भंग जुइगु स्वभाव दु। फुक्क संस्कार धर्म अनित्य जुइगु स्वभाव दु, दुःख जुइगु स्वभाव दु, अनात्म जुइगु स्वभाव। अथे दय्‌क दय्‌कं हे धर्मत ला संस्कार धर्मत स्वभाव अथे दय्‌क दय्‌कं हे, अथे जुइक जुइकं हे जिद्दी जुया। थ्व सु? जि। अथे दय्‌क दय्‌कं हे जिद्दी जुया वं छु ले? अनित्य जुइगु धर्मयात जि, जि, जि धकाः धयाच्वन। दुःख जुइगु धर्मयात हे छु ले? जिगु, जिगु, जिगु धकाः ज्वनाच्वन। अनात्म जुइगु धर्मयात हे छु ले? जिगु आत्मा, जिगु आत्मा धकाः ज्वनाच्वन। सुयागु दोष? थें च्वंम्हय्‌सिगु दोष? सुयागु दोष थ्व? सुयागु हे दोष मखु, थःगु हे दोष। ज्वनाच्वंम्ह थःसा। अय्‌जुयाः उकियात ज्वनेगु स्वभाव, उकी आसक्ति जुइगु स्वभाव, उकी तासय् जुइगु स्वभाव, उकी भुलय् जुइगु स्वभाव। थुकियात संस्कार धर्मयात जि, जिगु, जिगु आत्मा धकाः ज्वनेगु स्वभाव। थुकियात हे छु धाइ? उपादान। थ्व का स्कन्ध उपादान। थ्व कि संस्कार स्कन्ध जक जुल, थुगु संस्कार उपादान। ज्ञानपिसं थुल कि व? थुल छुं हे मखु नि। थुल छुं हे मखु, हेतुफलवादी व विपत्ति। ज्ञानपिसं थ्व का, थुके जक ज्वनाच्वं। आः छिकपिन्त हाकनं छकः थुगु उपादानया पति। वची संखार छगू पति काये नि, अःपु पति। छु? वची संखार। बांलाक तुं न्यना बिज्याहुँ। वची संखार निगू तरिकां काये। वची संखार। 1 हप्ता न्ह्यः छपिं नापं पासाक लुमंके। लुमन ला? व नापं ल्वान्हु हालु छकः नं लुमंके। थ्व कचकच जू छकः नं लुमंके। व्यापारया सिलसिलाय् जुइमा, ध्यबाया सिलसिलाय् जुइमा, हरेक कथं जुइ। 1 हप्ता न्ह्यः गुगु व पासा नाप ल्वाःगु, वा थः श्रीमान श्रीमती नाप ल्वाःगु, थः दाजुकिजापिं नाप ल्वाःगु, वं गुलिं नं शब्द प्रयोग यात। व प्रयोग याःगु पति, गुलिं नं प्रयोग याःगु पति बांलाक न्यना बिज्याहुँ। व प्रयोग याःगु पति गन थ्व संखार स्कन्धय् लाः वइ। उके लाः वल ले? अपुञ्ञाभिसंखारे। अथे मखुसा छु ले? वची कर्म, व वची कर्मय् उइगु स्कन्धय् लाःगु पति खः। बुझे जुल ला? वं छ्यःगु पति शब्द नि। वं छ्यःगु शब्द नि। अन व छ्यःगु शब्द छु? मुसावाद नं जुइफु, परुष वचन नं जुइफु, सम्फप्पलाप नं जुइफु, वं छ्यःगु शब्द। बुझे जुल? आः परुष वचनय् काय्‌क। नि, थ्व शब्द। 1 हप्ता न्ह्यः, मला, पासां छ्यःगु पति परुष शब्द, उइगु लागि व छु ले? अपुञ्ञाभिसंखार जुइ धुंकल। थ्व परुष वचन 1 हप्ता न्ह्यः गय् जुइ धुंकल ले? उत्पाद जुया, थिति जुया, भंगनं जुइ धुंकल। सिधये धुंकल। व एक क्षणय् वं म्हुतुइ वल, च्वाक्क धाल, अन ज्या सिधल। अन सिधल व ज्या, तर थन सिधल नि। अन सिधल खः, थन सिमल, थौं वयागुलिं 1 हप्ता दये धुंकल छु। व जूपति छु 1 हप्ता लगे। 1 हप्ता लगे जुया थन धर्मकीर्ति थन हलय् फिनाच्वंक च्वाक्क लुमना वल। छु लुमना वल? लुमना वल। लुमना वःबलय् वची संखार। 1 हप्ता न्ह्यः फलाना पासां जितः थ्व कर शब्द धाल। अन थथे यानाः जितः ब्वःबिल। थथे यानाः जितः वं झर्के यात। थ्व ला व 1 हप्ता छ्यंगु पति शब्द आः ज्वनाः छपिन्सं थन पासापिन्त कनाच्वन। व लुमंकाच्वन। हला, उकिया बारे आः प्रतिक्रिया यानाच्वन। थ्व शब्द गन गन थ्यंगु खः। एक हप्ता न्ह्यः परोसो जुल। व पार जुयाः थिति जुयाः भंग जुइ धुंकल। छाय्धाःसा अपुञ्ञाभि संखारे वची संखार, थ्व वची संखार उपरे उत्पन्न जुयाः थिति जुयाः भंग जुइ धुंकूगु गन गन थ्यंगु पति एक हप्ता लिपा हाकनं हाकनं लुमंकाः हाकनं हाकनं उकियात विमर्शन यानाः उकियात हाकनं हाकनं गु प्रतिक्रिया यानाच्वनी, उकियात धाइ छु ले? वची संखार उपादान। ब्वनापिसं फक। थ्व ला। थन ला छकः जक जूपति नि घटना। ल्वायेमाः ल्वात, हालेमाः हाल, सिधल। थ्व उयाम्ह खः थ्व। थ्व उपादानं व ज्वनाः एक हप्ता न्हापा जूपति शब्दयात ज्वनाः, एक महिनायात जूपति शब्दयात ज्वनाः, एक वर्ष न्ह्यः शब्दयात ज्वनाः, 5 वर्ष न्ह्यःयात छ्यःपति शब्दयात ज्वनाः, 10 वर्ष छ्यःपति शब्दयात ज्वनाः आः छु यानाच्वन? आः नं अकुशल कर्म यानाच्वन। उपादान धइगु वया पति। लुमंके उपादान। लुमंके उपादान। सुरुइ जुइ छु ले धकाः धायेबलय् बांलाक न्यनाबिज्याहुँ। सुरुइ जुइपति छु? संस्कार जक। न्हापांयागु गुगु एक्सन जुइपति व संस्कार। न्हापांयागु जुइगु एक्सन कर्म का। कर्मयात बारम्बार लुमंकेबलय् उपादान जुइ। कर्म धइगु छुं हे मखु, छकः जक जुइपति लिसा। तर थ्व नि ज्ञानपिसं पति 10 वर्ष न्ह्यः जूपतिं त हाकनं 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 लुमंकाः हाकनं थन रियाक्सन यानाच्वनी का। जितः थ्वं थथे धाः, अथे धाः, आसे जिं नं थथे याये मानि, अथे याये मानि का। मनोकर्म ला बने हे जुयाच्वंगु दु नि उपादानया कारणं। ज्यू मज्यू छकः चाहिँ न्यनाबिज्याहुँ, आः जिं कना। उपादान सिल ला? उपादान धइगु उल्टक भयंकर का। अय्‌जुयाः थ्व हे उपादानया कारणं यानाः थन उपादान जुल नि सा। काय कर्मया उपादान यात, वची कर्मया उपादान यात, मनोकर्मया उपादान यात, पुञ्ञाभिसंखारयात उपादान यात, अपुञ्ञाभिसंखारयात उपादान यात, आनेजाभिसंखारयात उपादान यात। चैतसिक गुलि थन दु? संस्कार 50 वटा दु, 50 वटायात उपादान यात। व उपादानया कारणं यानाः छु जुल? भव। भव धइगु छु ले? पटिसम्पाद न्हाचः धइगु। भव धइगु छु ले? मेगु जूनिं जन्म काःवनेत आः कर्म तयार जुल। गुलि जक ज्ञानपिसं धकाः बिचाः याये। ज्यू। आः जिं कनाच्वनागु गन वनेत थ्व? निर्वाणय् वनेत कनाच्वनागु पति। आः छपिं स्वर्गय् वनेत या होश यानादिसँ रे। पुण्य। बारम्बार व पुण्य लुमंकाच्वंगु जि जुल नि। अन वनेत हे दइ नि। जिं थ्व कनाच्वनागु छु ले? संसार दुःखं तरे जुइत, भवचक्रं पार जुइत कनाच्वनागु। जो छुं आपत्ति मरु। पुण्य बारम्बार लुमंकीबलय् पुण्य नं उपादान हे जू नि। अले व उपादान जुइगु कारणं यानाः हाकनं हाकनं मनुष्य लोकय् जन्म काइ, दुःखं तरे जुइ। भवय् ला तये जुइ। उके लोभ जुइ धकाः न्हाचः क्यनादिल नि, हरेक संस्कारय् लोभ द्वेष मोह तये जुइ धकाः। आः खँ ल्हाये जक माया मखु। फुक्के दु लोभ द्वेष मोह। ला, अय्‌जूगु कारणं यानाः आः थन कनाच्वंगु छु ले धकाः धायेबलय् उपादान कथंया। अपुञ्ञाभिसंस्कारय् उपादान जूसा भव, उपादान कारणं यानाः भव, भवया कारणं यानाः गन ले? प्यंगू दुर्गति का। सुरु। पुञ्ञाभिसंखारयात उपादान यात धाःसा गन ले? सुगति का। आः छपिन्त अन वनेसां नं जिल। अनं लिपा आनेजाभिसंखारयात उपादान याःसा भव जुइ, गन ले? रूप अरूप। का वन। लुमना वःसा मरि हे मानि का, छु याये? हँ? छु? छु ले? अब झी खँ ल्हाये। बुझे जुल मखु ला? थन स्व, उपादानया भयंकर विपत्ति। न्ह्यागु हे उपादान याःसां नं भव निर्माण जुइ हे जुइ। ला? अय्‌जुयाः थ्व उपादानयात आः मदये छ्वयेत, थ्व उपादान हटेयात छु यायेमाल? संस्कार धर्मया यथास्वभाव खंकेमाल। थ्व फुक्कं दयावः छुकिया कारणं यानाः, अविद्याया कारणं यानाः, तृष्णाया कारणं यानाः, हाकनं हाकनं कर्मया कारणं यानाः, हाकनं हाकनं स्पर्श जुइगु कारणं यानाः संखार दयाच्वं। थ्व प्यंगू कारणं यानाः संखार सन्तति निरन्तर रूपं न्ह्यानाच्वं। थ्व छु ले संखारया समुदय धइगु छु? हेतु, हेतु। संखार समुदय। अय्‌सा आः थ्व संखारयात मदय्‌का छ्वयेत, हला, मदय्‌का छ्वयेत हो, संखार निरोध। संखार निरोध यायेत छु यायेमाल? थ्व अविद्या हटे यायेमाल। थ्व गुलि नं दु समुदय खः, फुक्कं मदय्‌का छ्वये। अविद्यायात हटे यानाः, अविद्यायात हटे यानाः छु हयेमाल? प्रज्ञा वा ज्ञान हयेमाल। माल? संखार निरोध यायेत छु यायेमाल? प्रज्ञा दयेमाल, ज्ञान दयेमाल। प्रज्ञा धकाः धइगु छु ले थ्व? गुयागु प्रज्ञा ले? विपश्यना ज्ञान थ्व। हे, थ्व प्रज्ञा धइगु छु? विपश्यना ज्ञान। विपश्यना ज्ञान धइगु गन ले? हानं थन वइका। विपश्यना ज्ञान धइगु छु ले? हरेक संस्कार धर्मयागु स्वभाव उत्पाद, थिति, भंग खंके। हरेक क्षण क्षणय्। आः नं संस्कार धर्म जुइसाथं जुल जुइ हे जुइ, मजू ला खँ हे मखु नि। शरीर दतले म्वानाच्वंतले संस्कार जुया हे च्वनी। हला, व संस्कार जुयाच्वंतले छु जुइ ले? थ्व न्ह्यागु हे संस्कार याःसां नं, संस्कार उत्पन्न जूसां नं, हला, चैतसिक 50 वटा कथं उत्पन्न जुया वःसां, प्रतिसम्पाद कथं अन छु पुण्याभि अपुण्याभि आनन्दाभि संस्कार दःसां उत्पन्न जुइगु स्वभाव दु। काय वचि मनो कथं संस्कार याःसां उत्पन्न जुइगु स्वभाव दु। थिति जुइगु स्वभाव दु, भंग जुइगु स्वभाव दु। हरेक क्षण क्षणय् विपश्यना ज्ञान दयेमाल। फुक्क संस्कार धर्म अनित्य खः, परिवर्तन जुइगु खः, नित्य मजू, सदाकालिक मजू, स्थिर मजू। छु? व फुक्कं दुःख सहित खः। जिगु जिगु धकाः कायेत, जितः जितः धकाः ज्वनेत थुके छुं हे मदु। फुक्क हे छु? अनात्म। आः गय् यानाः कायेबलय् थथे यानाः प्रज्ञा दये धुनलय्, संखार निरोध याये धुनलय् अविद्या, तण्हा, कर्म, स्पर्श व फुक्कयात छु जुइमाल? क्षय यायेमाल। हे? क्षय जुइमाल। अले क्षय जुयाः छु ले धाःबलय् थन गुयाः वयेमाल ले? संखार, सब्बे संखार। सब्बे संखार छु जुइमाल? म्ह थुइकेमाल छु? जि मखु। जिगु मखु। जिगु आत्मा मखु। फुक्क संस्कार धर्म, फुक्क संस्कार धर्म, सब्बे ला फुक्क हे, फुक्क संस्कार धर्म छु? क्षयत्थेन। क्षयत्थेन धाःगु छु? क्षय जुइगु कारणं यानाः। अनित्य। अनं लिपा छु ले? भयत्थेन। भयत्थेन धाःगु छु? भय, त्रास जुइगु कारणं यानाः दुःख। असारत्थेन। सार मजूगु कारणं यानाः विपश्यना छु? फुक्क संस्कार धर्म, प्रज्ञानं खँ ब्यू, विपश्यना ज्ञानं फुक्क जि मखु, संस्कार धर्म धइगु जि मखु, संस्कार धइगु धइगु जिगु मखु, संस्कार धइगु धइगु जिगु आत्मा मखु। फुक्क संस्कार धर्म स्वभाव गथे ले? खयत्थेन धाःगु छु ले? क्षय जुइगु अर्थं थ्व अनित्य खः। भयत्थेन दुःख, भय, त्रास जुइगु कारणं यानाः थ्व दुःख खः। असारत्थेन, सार धकाः काये ज्यूगु, मला बांलाःगु, भिंगु, ज्यूगु धकाः कायेगु भ्याः भतिचा मरु, छुं हे मरु, अय्‌जुयाः व अनात्मा खः धकाः गुगु थ्व ज्ञान, विपश्यना ज्ञान प्राप्त जुइ, संखार निरोध जुइ। संखार निरोध जुइ। संखार निरोध जुइसाथं, संखार निरोध जुइसाथं भव निरोध जुइ। उपादान मन्त ला? भव निरोध जुइसाथं जाति निरोध जुइ। जाति निरोध जुइसाथं जरा, मरण, शोक, परिदेव, दुःख, दोमनस फुक्कं निरोध। आः छु बाकी दनि? छु बाकी दनि? छुं हे बाकी मदु। फुक्कं क्वचाल। फुक्क संस्कार धर्म क्वचाल। आः खालि जुल। मनय् फुक्कं खालि। शून्य। शून्य धाःगु थ्व हे। अय्‌जूगुलिं छु ले धायेबलय्, व शून्य धाःगुपट्टि छु ले धकाः धायेबलय्, पुण्याभिसंस्कार नं शून्य जुइ धुंकल, अपुण्याभिसंस्कार नं शून्य जुइ धुंकल, आनय्जाभिसंस्कार नं शून्य जुइ। व चित्त सन्तानय् संस्कार धइगु आः भ्याकुसे मरु। फुक्क खालि, शून्य। निर्वाण धइगु व हे अवस्था। का, फुक्क एकछिन लागि सँ खालि यानाः बिस्युं। सो, पुण्याभिसंस्कार नं मरु, अपुण्याभिसंस्कार नं मरु, आनय्जाभिसंस्कार नं मरु। फुक्क शून्य, खालि। अय् अवस्था गय् यानाः महसुस जुइ स्व। छुं हे मरु। बिचाः यायेत छुं दु मखु, खँ ल्हायेत छुं दु मखु, ज्या यायेत छुं दु मखु। फुक्क हे शून्य। अय् अवस्थाय् चित्त गय् जुइ ले? शान्त, प्रणीत, शून्य। अले थ्व फुक्कं दइले वयागु चित्त छु ले? सुखै सुख। गुयागु सुख ले? अजर सुख, अमर सुख, परिवर्तन मजुइगु सुख, सदाकालिक सुख। व सुख छु ले? निर्वाण। निर्वाण सुख। आः व निर्वाण सुख गन वनाः माःगु? गन वनाः माःगु व? देवलोकय् वनाः माःगु? ब्रह्मलोकय् वनाः माःगु? गन? आः हे दइपति। आः आयु दइ मते। गनं मखु। थःगु चित्त सन्तानय् दु। का, थौंत झी थुलि याइ। का, याकनं याकनं संस्कार धर्म फुक्क क्षय यानाः याकनं याकनं हे निर्वाण प्राप्त याना काये फयेमा धकाः आशिका यानाः झी क्वचायेका।